मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमां दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजी मथां छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां आऊं आहियां अव्हां जो मेज़बान जाफ़र मेमण। हिन वक़्तु आउं मौजूदु आहियां सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ में डॉक्टर नबी बख़्श हाल अंदरि सिंधी अदबी संगत जे तरफ़ां सिंध काउंसिल जो हिकु इजलास रखियो वियो आहे। हीउ इजलास हिन वक़्तु शुरू थिए पियो ऐं अहमद सोलंकी सेक्रेटरी जनरल सिंधी अदबी संगत उहो ॻाल्हाए रहियो आहे। संदसि ख़्यालनि वीचारनि ऐं ॻाल्हियुनि खां पोइ असां चाहियूं था त हिन इजलास जी जेका सॼी कारवाई आहे उहा अव्हां जी समातनि ते रखूं। अचो त ॿुधूं अहमद सोलंकीअ खे। हिन तारीख़ साज़ इतिहासिक इजलास जे सदारत जे लाइ आउं सिंधी ॿोलीअ खे इंतिहाई सुचेत, सुजाॻ ऐं असांजे पीढ़ीअ खां जेका अॻुली पीढ़ी आहे, असांजा जेके सीनियर आहिनि, उन्हनि में उन शाइर जो नालो सिंधी ॿोली ऐं सिंधी जदीद शाइरी जे हवाले सां कंहिं तारीफ़ जो मोहताज न हो। सिंधी अदबी संगत जे अॻूणे सेक्रेटरी जनरल ऐं सखर सिंधीअ जे काउंसलर अदल सूबे साहब खे अर्ज़ु आहे त हिन तारीख़ साल इतिहासिक इजलास जी पाण सदारत करणु फरमाईं। अदल सूबे साहब। मां अहमद सोलंकीअ सेक्रेटरी जनरल सिंधी अदबी संगत सिंध जे हैसियत सां हीउ इजलास आईनी तरह आइन खे अॻियां रखे, छाकाणि त मूं चयो हो त मुंहिंजो फ़क़ति मुहाफ़िज़ सिंधी अदबी संगत जो आइन आहे ऐं उन आइन खे अॻियां रखे, छाकाणि त हीउ इजलास जेको आहे उनखे हलाइण खां अॻे पहिरीं अव्हां सां ऐं अव्हां दोस्तनि जे अॻियां ऐं सिंधी अदबी संगत जे अॻियां शाह लतीफ़ ते कसम खणी थो चवां, हिन ते हथ रखी थो चवां त मां जेको बि आहे आइन खां सवाइ, ईमानदारी खां सवाइ ॿियो कुझु बि कोन हिते पेश कयो वेंदो। ऐं मां जेको कुझु कयो आहे या जेका बि शइ हलाई आहे, कार वहिंवार हलायो आहे, जेके बि मूंखे महीना ॾिना आहिनि तव्हां इलेक्टोरल कॉलेज मां खटाए, मूं हिन जो कसम थो खयां शाह लतीफ़ जे हिकु हिकु हर्फ़ जो मूं अव्हां जे ॾिनल प्यार में, अव्हां जे ॾिनल वोट सां ख़यानत भाए कई। ऐं मां कंहिंजे बि चवण जो न आहियां हलो, ऐं मां कंहिंजे कंहिंजी बि सां
थियो अहमद सोलमी कंहिंजी बि साथी नथो थी सघे अहमद कंहिंजो बि हथ ते कंहिंजे बि ॿेड़ीअ में नथो हली सघे या नथो राज करे सघे नथो पृथ्वीअ आउं सिंधियत जी जो अदना कान कोन आहियां कंहिंजो ज़हन में आहे त मां कंहिं ग्रुप जो आहियां कंहिं धरे जो आहियां कंहिंजो न आहियां कंहिंजो न आहियां फ़क़ति ऐं फ़क़ति सिंधियत जी संगत जेका असुल जी आहे उनजे मुंहिंजा सीनियर जेके आहिनि उन सभिनि जे लाइ मुंहिंजो एहतराम आहे मां उनजो एहतराम कयां थो मुंहिंजो फर्ज़ आहे सेक्रेटरी जनरल जे हैसियत में जेके लम्हा सेक्रेटरी जनरल रहिया आहिनि दादा गोविंद मालीअ खां वठी मूं ताईं आउं सिंधियत जी संगत जो टेवीहों मुंतख़ब सेक्रेटरी जनरल आहियां ऐं मां पंहिंजे मनसब खां रखां थो मां आइनी तौर ते जॾहिं 6 अगस्त ते इलेक्शन थी हुई मूं वफ़ादारीअ जो सिंधियत जी संगत सां बि कसम खयो ऐं पंहिंजी माउ जे कफ़न ते कसम खयो त फ़क़ति मुंहिंजी वफ़ादारी सिंधियत जी संगत सां हली जीअं 6 अगस्त जी इलेक्शन थी ऐं उन खां पोइ पहिरियों जेको आहे पहिरीं तारीख़ 6 तारीख़ ते मूं कढियो 8 तारीख़ ते मुंहिंजे उहिदेदारनि सिंधी न्यूज़ पेपर्स में सोशल मीडिया में जेको 8 तारीख़ जी गवाही अखबार में सोशल मीडिया पई आहे जेके मुंहिंजे दोस्तनि मुंहिंजे भाइनि जे लाइ मां चयो पिए धर ढूंढिया सिर न लहा सिर ढूंढिया दर नाह धर ढूंढिया सिर ढूंढिया धर ढूंढिया सिर नाह हथ कायो आंगरियो विया कपजी काह वहदत जे विहाण जे विया से वधिया त मूं उन्हनि 8 तारीख़ ते हुननि जेको पहिरें ॾींहं खां वठी जेको असांजे इलेक्टोरल कॉलेज में जंहिं सां मूंसां जेको वॾो मुक़ाबिलो हुयो हीउ इलेक्शन आहे इलेक्शन सिंधी सॼे में छो थियो आहे उन्हनि में केरु कंहिंसां थी सघे थो पर इलेक्शन ख़तमु थियण खां पोइ सिंधियत जी संगत में का बि रवायत न हूंदी आहे ऐं उहा संगत ई संगत मोहब्बत ई प्यार सॻो आहे रिश्तो आहे हुन सां हलंदी आहे पर 8 तारीख़ पहिरीं ॾींहं खां ई बयानु ॾिनो त जेको बि खटियो उन्हनि पंहिंजे वोटनि जी कीअं उन्हनि दोस्तनि ते नथो बयानु चयां मूं 6 अगस्त खां पोइ कंडे मोहम्मद खान में मूंखे पंहिंजे पार्टीअ जे दोस्तनि सां विहारियो वियो मूं हुनखे मूंखे हार न पारायो आहे ऐं असांजो गुलकार सियाल साहिबु ख़ुशि रहे पंहिंजे ख़र्च भाड़े ते उहो मुंहिंजे उहिदेदार जेके 4 जेके जॉइंट सेक्रेटरी और जॉइंट सेक्रेटरी खजानची ऐं ऑडिटर उनखे पहिरें ॾींहुं मूंखां वठी वियो हुयो मूंखे हुनखे मुबारक ॾियण लाइ न चयो ॾिनो न मूंखे ॾिनी न मां हुनखे ॾेई सघुसि आउं सिंध जे इंतिहाई मलामती रुमानी शायर हलीम बाग़ीअ जो हिन गिरदार जे पुरस्कार जे इस्तक़बाल यादि कयां मूंखे कंडे मोहम्मद खान ने पहिरीं उहिदेदारनि जी कब्जानी ऐं उते मां वञी आइन जी कापी खणी वियुसि मुंहिंजो बाबा सफ़ा कमु सोलो आहे ॾुखियो कुझु ई कोन्हे को ॾुखियाईअ सां पाण पैदा था कयूं ॾुखियो कुझु न आहे आइन अॻियां आहे आइन विच ते रखूं था जीअं आइन चवे अगरि मां हटां त मुंहिंजे पाण में हथु तव्हां विझो अगरि तव्हां आइन त हटंदो त तव्हांजे विच ते असांजे विच ते जेको आहे ही आइन आहे ऐं अदा ऐं उन आइन तहत मूं उन्हनि खे पंहिंजा सवादी जेके अख़्तियार हुआ ऐं पेज नंबर ते जेके लिखियल आहे 15 पेज ते मूं उनखे ॿुधायो त सेक्रेटरी जनरल जा 1 2 3 जेके 15 16 उनमें बयान कयल आहिनि अख़्तियार सेक्रेटरी जनरल जा मूं पढ़ी ॿुधाया मूं हुनखे ॿुधायो त जॉइंट सेक्रेटरी जा अख़्तियार कहिड़ा आहिनि उहे मूं ॿुधायो त 2 जुमिलनि में आहिनि हिकिड़ो त जॉइंट सेक्रेटरी सिंधियत जी संगत जे सेक्रेटरी जनरल जे कमकार में मददगार हूंदो ऐं ॿियो गेट सेक्रेटरी जनरल जे मुल्क मां मौजूदगीअ में मतिलबु उनजो मौजूदु आहे त हुनजे अख़्तियारनि जो इस्तेमालु कंदो सिर्फ़ु फ़ाइदो मारो आहे ऐं अहिड़े क़िस्म जा औरत लाइ जॉइंट सेक्रेटरी लाइ ऐं खज़ानची लाइ जेको आहे रिशापुर जो जेके मालियाती मामला आहिनि जवाब कंदो ऑडिटर चकास कंदो ऐं उन में मां मूंखे
इन आइन में लिखियल आहे त प्रेस तर्जुमान सेक्रेटरी जनरल पंहिंजे मर्ज़ीअ ते जेको चाहे उहो रखे सघे थो ऐं करे सघे थो, उनजी मर्ज़ी आहे ऐं उहो हुनखे सवाबी अख़्तियार ॾिनल आहे ऐं मां सवाबी अख़्तियार खे पंहिंजे आइन तहत इस्तेमालु कंदे अनवर आज़ाद साहब खे मूं वाइदो कयो हो जॾहिं इलेक्शन बीठा त हुन मूंखे चयो जॉइंट सेक्रेटरी मूंखे खण, पोइ चयो भाई मां हिताती मूंसां गॾु इहा फरमाइश न कर, बी हथ थी करे बीहो खां गॾिजी बीहो ऐं पोइ जॉइंट सेक्रेटरी हिन जे खटे आयुसि, मां जे खटे आयुसि त खटण त ॾुखियो बीहो ज़माने में खटे आयुसि त तोखां ज़िबान सुख न आहे त तोखे प्रेस तर्जुमान मुक़ररु कबो ऐं उन में असांजो जेको दड़े जो जेको सेक्रेटरी आहे असांजो मेंबर साहब उहो बि हुन में हुयो ऐं उन बि चयो हुनखे आज़ाद अनवर खे त तव्हां हथ थो वञे ज़िद न कर, जॉइंट सेक्रेटरी त न बि तोसां सेक्रेटरी जनरल जे खटे हुयो ऐं असां बि यकीन खटींदासीं, तोसां वाइदो पाणी ॾींदासीं ऐं तोखे प्रेस तर्जुमान मुक़ररु कंदासीं। जीअं पहिरें ॾींहुं थियो मूं पहिरें ॾींहुं प्रेस तर्जुमान जो मूंखे चयो दोस्तनि मां ज़ुबान कयल आहे ऐं मूंखे यादि ज़ुल्म चयो त तव्हां वाइदो कयो हो अॼु तव्हां बिल्कुलु वाइदो अॼु त ऑर्डर कयो ऐं मां उहो पंहिंजो सवाबी अख़्तियार इस्तेमालु करे रखियो। टंडे मामले सां मूंखे चयो ईअं कंदो त असां तव्हां सां न हलंदासीं, इहो तव्हां असां सां मशवरो करणु पवंदो। मुंहिंजो मशवरो करणु मूं रखियो आहे, ऑर्डर कयो आहे, आइन में मूंखे हिन में किथे लिखियलु आहे त मूंखे उहिदेदारनि सां मशावरत बि करणी आहे प्रेस तर्जुमान जे मामले में। ऐं हाणे जेकॾहिं ज़ाहिद राजपर साहब 11 साल प्रेस तर्जुमान रहिया हो, कंहिं तव्हां खां पुछो, कंहिं तव्हां खां चयो त तूं वरी कीअं थिए न का शइ न आहे, हीउ मुंहिंजो ख़राबु थींदो आहे अख़्तियार ऐं मुंहिंजे रिट खे अचण सां रिट खे पोइ चैलेंज न कर, सेक्रेटरी जनरल जी रिट थींदी आहे, उन रिट खे पोइ अचण सां पोइ मां रखियो आहे त मां हटाईंदा अहिड़ो आउं कोन सघनि छाकाणि सेक्रेटरी सिंधी संघ जा सवाब जे अख़्तियार मां पेश तर्जुमान उन खां पोइ हलिया मूंसां वाइदो कयो, मुंहिंजो ठीकु आहे असां घर जा आहियूं ऐं घर में जेकॾहिं हिकिड़े 4 ॼणा 5 ॼणा कढिया हिकिड़े जी तव्हां कुर्बानी ॾियो, मुंहिंजो ठीकु आहे। तव्हांखे महीनो मां ॾियां थो, ॾिसां थो त महीने में तव्हांजो मूंसां हलण ऐं कीअं थो तरीक़ेकार हले, तव्हां मूंसां कहिड़ो रवसे नवियो अख़्तियार कयो था। जीअं न महीनो कोन गुज़रियो 12 तारीख़ टंडे मामल खान में असांजो पहिरियों इजलास हुओ, 23 तारीख़ ते असांजे अॻूणे सेक्रेटरी साहब फिरोज साहब पंहिंजे सोशल मीडिया ते खिलाफ़ ठाहे हिकिड़ी पोस्ट रखी छॾी। मूंखे चयो इन सां जेका कमेंटमेंट कई तॾहिं मोहम्मद खान ते मां सोची वियुसि, मूं आज़ाद अनवर खे चई छॾियो त फ़िलहाल बयान तोखे लाइ करिणो, जेसिताईं मां चवां तेसिताईं तूं करे ऐं इन जे विच में जेके बयानु कढंदो हुयो जॉइंट सेक्रेटरी साहब कढंदो हुयो राजपाल साहब ऐं जीअं उहा रखी पोस्ट ऐं उन खां पोइ जीअं पोस्ट रखी उन मुंहिंजे जॉइंट सेक्रेटरी उन जो नकुल करे फुल साहब जे उन पोस्ट जो वरी जो मुंहिंजे ख़िलाफ़ 5 चइनी उहिदेदारनि सां गॾु सेक्रेटरी जनरल जे ख़िलाफ़ जेको कुझु लिखियो 70 साल जो तारीख़ में कॾहिं हीअं न थियो आहे त सिंधी अमीनी संघ जे सेक्रेटरी जनरल जे मुतलिक़ अख़बारनि में उन जा उहिदेदार ख़िलाफ़ लिखनि ऐं अदल सुमिरो हुयो उन सां मुख़्तलिफ़ इख़्तिलाफ़ रखण वारा उहो खटे आया आहिनि उहिदेदार, पर उहो लिहाज़ हो हिकिड़ी तरीक़ो हुयो, हिकिड़ो रवादारी हिकिड़ा तंज़ीमी हिसाब किताब आहे, केॾे कंहिं हद पंहिंजी न आंदी, पर जीअं त हे दोस्त हुया पहिरें ॾींहं खां धूलारी धाया मिट नमूने जा थिया। मां हर हिकु वटि खटण खां पोइ मां नौशरो फिरोज जी प्रेस क्लब शाहिदी कराए हार खणी वञी हुनखे पाराइण जो बाबो ते मां मुबारक ॾियां आहियां, तूं मुंहिंजो जॉइंट सेक्रेटरी, मां तुंहिंजो सेक्रेटरी, तूं असांजे अमीनी संघ जो जॉइंट सेक्रेटरी, तोखे मां वाधाई ॾियण आयो आहियां, तोखे मूं हुनखे हार पढ़ायो वञी। मां आखी तरह खे वञी हुनजे घर में में हार खणी वञी हुनखे मुबारक मुबारक ॾियां, तव्हां सिंधी अदीब संघ जा आडिटर मर्कज़ी खटिया आहियो। मां उन ॻोठे खे वञी उनजे ॻोठ लाखा में वञी उनजो ॻोठ ॻोल्हे वञी मां हुनखे मुबारक हुनजो शाइद तव्हां साईं परवेज़ वेठो आहे ऐं उहो ईमानदार जो शख़्स आहे, का ग़लति पिया साईं रमज़ान साहिब खे जॻह ॾियो, साईं रमज़ान साहिब अचो साईं हेॾा ॿुधो ॿियो त पहिरें ॾींहं खां वठी जेका कारगुज़ारी हली आहे मां हिक सां मां कीअं हलियो आहियां, कीअं मूंखे मुंहिंजे ज़ात ते ॻाल्हाए उहो खेल आहे, को मामिलो न आहे।
मां नथो वञा खेल आहे मुंहिंजो चेहरो सही न हूंदे मुंहिंजी शिकिल सही न हूंदी को मामिलो न आहे उनजे लाइ जेकॾहिं मुंहिंजी शिकिल या मुंहिंजो चेहरो या मुंहिंजो वजूद तव्हांखे नथो थो लॻे ख़राब थो लॻे त पर उन्हनि जे लाइ तरीक़ेकार सिंधी अदबी संगत जो सिंध काउंसिल जो इजलास आहे ही इजलास आहे हिकु भाङे टे जे अक्षर सां अची मूंखे लाहे छॾियो बाक़ी कंहिं बि पैदल थी गंजाणे खे कंहिं बि गंजाणे खे प्रेस बयान खे या प्रेस कॉन्फ्रेंस के कोन कोई का आइन में गुंजाइश न आहे आइन अॼु मूं कसम खयो आहे त आइन खां सवाइ काॾे ॿाहिरि न वञिबो हाणे असां पंहिंजे कारगुज़ारी घणी आहे ऐं ज़ख्म ऐं सिंधी अदबी संगत के ज़ाती शख्सी या पसंद नापसंद के करे तव्हां सिंधी अदबी संगत जा ॿ अघ कयो इहो सिंध जो सानावंद सिंध जो लेखक शाइर कहाणीकार ऐं केरु चाहे थो त हथ खणी मथे ॾे सिंधी संगत जा आउं पहिरीं हे लिखत जूं तक़रीरूं आहिनि सब लिखत जो लिखत मां अॼु लिखत जी कोन थो कयां दिलि जी ॻाल्हि थो कयां ऐं सादी आसान ॻाल्हि थो कयां अदा छा आहे मसलो हलो हिन खे बड़ा हेॾे कर लिखत जूं ये ॻाल्हियूं पेपर पिया तक़रीर लिखी आई आहे और पोइ कारोबारी करे थी पंहिंजी सॼी पढ़ी को कोन्हे को दिलि जी ॻाल्हि आहे गुफ़्तगू सीधी आहे आउं चवां थो अवां सभिनी खे हथ ॿधी चवां थो माण्हू मूंखे इजाज़त ॾियो मुंहिंजे सिर ते जेकॾहिं ॻाल्हि बीठी आहे आउं सॼे ॾींहुं थियण जे लाइ मूंखे इजाज़त ॾियो मां तव्हां सॼे ॾींहुं मुंहिंजे तकलीफ़ तव्हां पंहिंजे हिन अहिवाल मां तव्हां पंहिंजे हिन अहिवाल मां ख़ुदा खे मञो मूंखे छॾे सॼे ॾींहुं धरती जो कसम आहे मां मखलूक थी उस्ताद ऐं जेसि ताईं मुंहिंजा बरसालनि मां ईमानदारीअ सां हिन जो कसम खणे त ईमानदारीअ सां तकलीफ़कारनि जे लाइ सोचींदुसि सिंधी अदबी संगत जो वक़ार हुनजी साथ खे बुलंद करण जे लाइ आख़िरी करे वई ऐं अव्हां सां गॾु हुउसि कोन सुस्त थियुसि कोन सुम्हंदुसि निंड बि छॾीसीं ॿिया कम छॾियासीं हाणे फ़क़ति फ़क़ति सिंधी अदबी संगत जे पोयां बि सभु क़ुर्बानी ॾियण लाइ तयारु आहियां हिन में कल्ह सिंध जे चीफ सेक्रेटरीअ खे हिकिड़ी एप्लीकेशन ठाहे सिंध जे चीफ सेक्रेटरी खे ॾिनी आहे त अहमद सोलंकी सरकारी नौकर आहे अहमद सोलंकी प्रोटोकॉल ऑफिसर आहे चीफ मिनिस्टर जो ही सिंधी अदबी संगत जो सेक्रेटरी जनरल नथो थी सघे अगर थे नथो त एनओसी कंहिंखां वॾी अथनि एनओसी वधीक अथनि हाणे अदबी संगत जे आइन में अलाए किथे लिखियलु आहे अलाए केॾनि एनओसी वरिती आहे ओ अया प्रोफेसर अयाज़ कादरीअ खां वठी सभु सरकारी मुलाज़िम सेक्रेटरी जनरल रहिया हुन साहिब में साईं सरकारी मुलाज़िम हुए बेरो मां ओ साईं ज़ुल्म
सरकार से आलम सरकारी मुलाजिम जोड़ो मां अदल सोमरो अयार गुल ताज जोड़ो साईं प्रोफेसर साईं गुलाम हुसैन नजरेल साहब मुख्तार मलक साहब सभई हिन में एप्लीकेशन ॾिनी आहे त नथो थी सघे हिकिड़ी ॻाल्हि आहे ॿियो हिन सिंध ते वॾो नुक़सान ॾिनो आहे सिंधियत जी संगत जे नाले ते अरबे रुपया हिन गॾु कया आहिनि ही फवाए वियो आहे लिहाज़ा हिकु माण्हू आहे हिन खे नौकरीअ मां ख़ारिज कयो वञे ऐं अॼु मां ऐलान थो कयां त सिंधियत जी संगत जे हवाले में जेकॾहिं रुपयो खाधो हूंदो उन जे लाइ मां सिंध जे चीफ सेक्रेटरीअ खे हितां सिंधियत जी आम मुलाज़िम ज़रूरु मुंहिंजो आहियां चीफ सेक्रेटरी साहिब आवाम शख्सी तौर ते ज़रूरु मुंहिंजो मुलाज़िम आहियां अरविंद ग्रेड ऑफिसर ऐं तुम्हारी ग्रेड ऑफिसर ऐं मुंहिंजे प्रोमिस जो दौर वाक़िया आहे मौलाना मुलाज़िमत मूंखे आहे आवाम खे पंहिंजो कमु कयो आहे मूंखे पंहिंजो कयो हिसे हो जेका मुंहिंजी नौकरी रिक्वायरमेंट आहे वञा थो सिंधियत जी संगत जो सेक्रेटरी जनरल कंहिंजो नौकर न आहे सिंधियत जी संगत जे सेक्रेटरी जे जनरल जे हैसियत में इहा पाण अपील थो कयां त इन जो नेम खां छाकाणि त 30 लख खां मथे जेको कैंसर जो केस हूंदो आहे उहो नेम जे हवाले में हूंदो आहे ऐं पाण थो दावा कयां त इहो मुंहिंजो केस नेम जे हवाले कयो वञे ऐं उनखे साफ़ सुथरो कयो वञे ऐं जेकॾहिं मूं ते कुझु साबित नथो थिए त इन्हनि ॿिन्ही चोरनि जे पेट में सिंधियत जी संगत जा पैसा रखिया उहे कई बार कढिबो आहे सिंधियत जी संगत जा छाकाणि मूंखे करप्शन हणण वारो इंसान हिकिड़े धक में ते आहे त मूंखे हिन महिल ताईं अकाउंट न ॾिनो वियो आहे सिंधियत जी संगत जो अकाउंट उहो अञा हुनजे नाले रखियो आहे ऐं पोइ कारोबारी कमेटीअ में जेके 30,000 रुपया लेफ्रास अकेडमी खां चेक आयो हो उहो चेक बि असां हथ सां तव्हांजे साम्हूं फुल साहिब खे ॾिनो था तुंहिंजो नथो बि अकाउंट भराए पैसा आदमी संगत जा वञी पंहिंजे अकाउंट में जमा करा सो मामला घणा आहिनि असां पंहिंजे एजेंडा ते अचूं था मां ही जेको आहे हे इजलास जेको 8 फेब्रुवरी ते इजलास कारोबारी कमेटी जो सदायो अॼु महीनो थियो आहे ऐं मां आइन खे मदे नज़र रखंदे आइन खे अॻियां रखंदे ही मूं पहिरीं मार्च ते लेटर सिंध जे सभिनी शाखुनि खे मोकिलियो आहे ऐं अवां वटि सभिनी वटि ज़रूरु पहुतो हूंदो अगरि पहुतो न आहे त को उनजे पहुचाइण वारी जेका आहे उन में कोई लेट वधाई थींदी पर असां वटि सभु जूं सभु रसीदूं रजिस्टर मूं कयो आहे लेटर ई सभिनी खे ऐं उन जूं सभई रजिस्टर जूं मूंखे रजिस्टर मूं वटि मौजूदु आहिनि मूं उन्हनि खे बि मोकिलियो आहे महिरबानी उन्हनि खे बि मोकिलियो आहे छाकाणि त उहे 12 मोकिले जो हिकिड़ी असांजी शाख जो सेक्रेटरी आहे ॿियो असांजे सेक्रेटरी आहे कुंभ शाख जो ऐं टियों आहे दड़े शाख जो उहो सेक्रेटरी जे हैसियत में असां उहे लेटर मोकिलिया आहिनि ऐं हर उहा शाख जेका सुठी शाख आहे 131 शाखूं खे अलॻि ऐं कारोबारी कमेटी जेका गुज़रियल उन मां 21 शाखूं ॿियूं जेके कारोबारी कमेटीअ पास कयूं आहिनि उहे उन्हनि 21 खे अलॻि असां सभिनी खे रजिस्टर अदा करे मोकिलियो आहे हाणे कार्रवाई जो मामलो हीअ आहे अवां मूंखे ॿुधायो त हिननि नाला जेके हिते मौजूदु आहिनि साईं मंजूर साहिब आहे इन्हनि खे कीअं करायो थिए त जीअं असां ॿुधाए सघूं त हेतिरो ऐवान मौजूदु आहे ऐं फ़ैसिलो करण जो मदार आहे रजिस्टर खणी प्रधान 181 अची चुका है सेक्रेटरी सेक्रेटरी काउंसलर ऐं असांजा राबता सेक्रेटरी सही करे चुका आहिनि हे आहे इजलास कुल इजलास आहे 304 माण्हुनि जो छाकाणि 304 जेके आहिनि उनमें अक्सरती राय इहा हिकु भाॻे 103 वोट खपनि त ही इजलास पंहिंजी कार्रवाई ऐं पंहिंजा अख़्तियार जेके आहिनि उहे इस्तेमालु करे कुझु फ़ैसिलो करे सघे थो
पर ही 182 सेक्रेटरी ऐं काउंसलर हिन में मुफ़स्सल कोड कोन्हे को ऐं ही सभु नाला आहिनि ऐं अर्ज़ु कंदुसि पंहिंजे आन को पढ़ी वठां जी नाला 182 आहिनि मूंखे खपे थी असांखे खपे थी 103 जो इजलास 103 काउंसलर सेक्रेटरी राब्ता सेक्रेटरी पर हाँ 182 इस्लाम ऐं 182 माना 103 खां मथे 182 आहिनि असां बि वधीक दवा कान कई आहे जेका रिकॉर्ड ते आहे जेका सही थी आई आहे जेको हुन में काउंसलर सेक्रेटरी ऐं राब्ता सेक्रेटरी सही 182 जो आख़िरी अंग आहे सदर साहब खां इजाज़त वठंदे आईने खे वॾे नज़र रखंदे आइन में लिखियल आहे कंहिं बि इजलास खे सॾाइण लाइ 15 ॾींहं अॻु उन इजलास जो सभु पंहिंजनि शाखुनि जे सेक्रेटरियुनि काउंसलरनि ऐं राब्ता सेक्रेटरियुनि खे आइन मूजिब 15 ॾींहं ॾियणो आहे उहो पहिरीं तारीख़ जो आहे 10 ॾींहं अॻु ऐं ही लेटर जंहिंजे लेटर ते हीअ इजलास सिंधी अदबी संगत जो असुल के आयो हिकिड़ी सिंधी अदबी संगत ठाही आहे उनमें ही आहे मौजूद सिंध काउंसिल इजलास सिंधी अदबी संगत सिंध जे मौजूदा सूरत ते गौर वीचार करण लाइ सिंध संगत जे मुख़्तलिफ़ शाखुनि जे 50 सेक्रेटरी काउंसलर ऐं ज़िले राब्ता सेक्रेटरी जे घुर ते सिंध संगत काउंसिल इजलास 18 मार्च 2018 ते मंझंदि 12 वॻे सिंधी लैंग्वेज अथॉरिटी हैदराबाद जे हाल में कोठायो वियो आहे इजलास जी एजेंडा हिन रीत आहे पहिरीं फ़क़ति हिकिड़ी सिंधी अदबी संगत सिंध जे मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी ऐं ॿियनि पारां सिंधी अदबी संगत सिंध खे विढ़ाइण वारी साज़िश ऐं उन सां लाॻापियल ॿियनि मसइलनि बाबति गौर वीचार करणु ॿियो ॿी का बि रिथ वक़्ती सदर जे इजाज़त सां रखे सघिजे थी हीअ असांजी एजेंडा आहे ऐं सदर साहब हा हे जिन 50 दोस्तनि ही इजलास रिक्यूज़िट करायो आहे ही उन्हनि जूं लिखत में सहियूं आहिनि दरख़्वास्तूं आहिनि ऐं उन दरख़्वास्तुनि जे साम्हूं पंहिंजूं सहियूं आहिनि ऐं उन जी कापियूं हिकु पई आहे उहा बि मीडिया जे लाइ उहा बि सोशल मीडिया जे लाइ प्रेस जे लाइ सभिनी जे लाइ असां वटि आहे ऐं इहो केरु बि असांजो दोस्त ॾिसी सघे थो त सभई 50 शयूं जिन ही इजलास सॾायो आहे साईं सदर साहब जे इजाज़त सां अवां कोरम ऐं मामला पूरा कोरम खां वधीक हाणे अदा जगह थोरो चवण ही थो चाहियां एजेंडा सिंधी अदबी संगत सिंध जे मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी ऐं ॿियनि पारां सिंधी अदबी संगत सिंध खे विढ़ाइण वारे साज़िश ऐं उन सां लाॻापियल ॿियनि मसइलनि ते बाबति गौर वीचार करणु मां अव्हांखे ॻाल्हाइण जो हक़ ॾियां थो पर आराम सां तहमुल सां मुझे लाइ अव्हांजो शुक्रगुज़ार आहियां शुक्रगुज़ार न आहियां मक़बूल आहे सिंधी अदबी संगत जो अव्हांजा हे 2 साल आहियां ऐं जेकॾहिं अॻिते नंढीअ ते लंघ आहे उहा जेको बि ईंदो टाइम वग़ैरह पर ही 2 साल ऐं उन जा जेके महीना गुज़रिया आहिनि अव्हां जेको फ़ैसिलो करणु चाहियो बिल्कुलु अव्हांखे सिंधी अदबी संगत जो कसम आहे त अव्हांखे हुनजे वकार जो कसम आहे हुन तक़दुस जो कसम आहे ऐं अव्हांजे इन फ़ैसिले सां गॾु हूंदुसि जेको अव्हांजो मां कुझु नथो चाहियां
शख्स के हिसाब में कुछ नथो चाहियां, सेक्रेटरी जनरल के हिसाब में जरूर चाहियां तो अगर हिन ॻाल्हि जी रफ्ता रोक न थी ऐं सिंधी अदबी संगत ते अॼु उहो टाइम आहे त पोइ 2 सालनि खां पोइ को ॿियो जॉइंट सेक्रेटरी ईंदो, उहो थींदो पिनोशी, चवंदो बाबा मां थियुसि क़ाइम मकाम, सेक्रेटरी जनरल लही वियो, सेक्रेटरी जनरल जा सभु पावर वोट ऐं आइन मोकिल, मुल्की आइन जे तहत हाणे हलायूं था। सो हाणे इजलास मां सदाईंदुसि, कारवायूं मां हलाईंदुसि, एजेंडाऊं मां कंदुसि। हाणे सेक्रेटरी जनरल न रहियो, हाणे जॉइंट सेक्रेटरी क़ाइम मकाम आहे, जेसि ताईं मुंहिंजी मर्ज़ी मां पियो हलां। ही रस्ता रोक करणी आहे तमामु ज़रूरी। हिनखे बि उर्दू में चइबो आहे लोही हथनि सां आहिनी हथनि सां हिन जा रस्ता रोकणी आहे। त कॾहिं बि जॉइंट सेक्रेटरीअ खे कॾहिं बि पंहिंजे आइनी हथुनि खां निकिरी को बि ग़लत गैर आइनी कदम खणण जी हुनखे ताक़त न थी। हा, अगरि जॉइंट सेक्रेटरीअ खे तव्हां पावर ॾियणु चाहियो था, मां पाण चाहियां थो, हिन त सेक्रेटरी जनरल एतिरा पावर ॾेई छॾिया आहिनि पंहिंजे दौर में ऐं आइन में अॼु जेतिरा पिनोशीअ खे जनरल ज़ियारत खे कंहिं जनरल मुसोलिनी खे कंहिंखे कोन आहे, सभु सेक्रेटरी जनरल खे आम पावर ख़तमु करण थो चाहियां, घटि करण थो चाहियां सेक्रेटरी जनरल जा पावर। ऐं उहे पावर मुख़्तलिफ़ उहिदेदारनि में ख़ुसूसी तौर ते जॉइंट सेक्रेटरी ने तव्हां ही इजलास ॾेई सघे थो, मां कोन आहियां मां रिथ ॾेई सघां थो। हाणे मां इन जॉइंट सेक्रेटरीअ ऐं मुंहिंजे ॿियनि उहिदेदारनि जो मामिलो कयो आहे जंहिंजे असां अॼु गॾु थिया आहियूं। को बि दोस्त पंहिंजे मन में मर्दी जे रखे ॻाल्हाईंदो त मुंहिंजी ॿोली ऐं हिन धरती हुनजो पीछो कंदी, केरु ॿियो पीछो न कंदो। ईमानदारी सां जेके चाहियो था, जेको तव्हां चाहींदो अॼु उनजे पोयां आउं तव्हांजे फ़ैसिले जे पोयां हलंदुसि, अव्हांजे फ़ैसिले सां कार कंदा। हिकिड़ो माण्हू ॻाल्हाइणु चाहे थो त मंजूर साहब तंग रहे अदा मां अदा माइक ॾे, अदा वो ऑटो माइक ॾे। हाँ साईं, हाणे ॻाल्हि बि थींदी के ज़ाती तौर ते जो हिन इजलास पंहिंजो तक़दुस सां हलंदो ऐं इजलास के ज़ाती तौर ते कंहिंसां मुखातिब न थींदो, जेको मुखातिब थींदो हिन इजलास जी सदारत साईं अदल सूरो साईं करे रहियो आहे। जेको मुखातिब थियो उहो सदर सां मुखातिब, उन खां पोइ असां सोलंकी साहिब खे वारो ॾींदो हुओ। हाज़िर सदर साहिब खे सदर साहिब कुझु ॻाल्हाइणु चाहे कोई ज़ात जे ख़िलाफ़ ॿुधाइणु चाहे त केरु ॻाल्हाए सघो था तव्हां। दोस्त जी महिरबानी लाज़मी आहे, ही असांजो सभिनी जो गॾियल फोरम आहे ऐं हिते वेठल सभु जेके साञा वटि दोस्त आहिनि उहे अदबी संघ जे वक़ार खे सम्झनि था, उनजे तक़दुस खे सुञाणनि था। त असां जेकॾहिं हिते सभु गॾु थियल आहियूं, हर कंहिंखे पंहिंजी राय जो इज़हार जो हक़ु आहे, पर उनमें असांखे संघ जो तक़दुस ॾाढो रखिणो पवंदो ऐं डिसिप्लिन सां जेको दोस्त राय ॾियणु चाहे पंहिंजे दलीलनि सां ॻाल्हियूं करे ऐं हिन फोरम जो असां कोशिशि करे हिकिड़े डेकोरम में हिकिड़े तक़दुस सां हिन इजलास खे हलायूं ऐं पंहिंजी राय जो दोस्त इज़हार कनि। पोइ जेको बि फ़ैसिलो थींदो अव्हांजी गॾियल राय सां थींदो ऐं असांखे हर हाल में संगत जी जेका तंज़ीम आहे उहा असांखे वधीक अज़ीज़ आहे ऐं असीं चाहियूं था त ही फोरम जेको सालनि खां हले पियो ऐं हिन जी मञता सॼी एशिया में थी आहे त उनजो जेको वक़ार आहे ऐं जेको नालो आहे उहो दागदार न थिए। सभिनी जी महिरबानी साईं। मंज़ूर मगी काउंसलर नओं दौरो पंहिंजे ख़्याल जो इज़हार कंदो। जे खाऊं तो वॾे वारा हूंदा, असीं सिंध वासी सदा जा ऐं सादा शराफ़त जे नाले में लुटवा रहूं था। असल में अदीब जो जेको मक़ाम आहे साजनहार जो ऐं तकलीफ़ करण जो आहे मक़ाम, उनजो नालो इंतिहाई संजीदगी, इंतिहाई बुर्दबारी, इंतिहाई साञार, ॾाहत, दया ऐं अज़मत सां ॻाल्हायो आहे ऐं पंहिंजो पाण खे सुञाणे पंहिंजा हवास काबू में रखी आइन, कानून, अखलाकियात
ऐं सिंधी अदबी संगत जी मंशूर ऐं आइन तहत ॻाल्हाइण वारी हिते इंतहाई मुआवज़त सां अदब सां अदीबनि जो इजलास खतीबनि जो इजलास वधीक आहे। तंहिंजे करे अदबी संगत जी इहा दावा कंदड़ या दावा कंदड़ मां बि असां पहिरियों पंहिंजे रूह सां सचा थियूं त कंहिंजी रस्ता रोक करणी नाहे। जेकॾहिं असां जोहर में अदीब आहियूं, जेकॾहिं असां पंहिंजे जोहर में अदीब आहियूं त फाटनि था कपिड़ा, उस्ताद बुखारी चयो आहे जे फाटनि था कपिड़ा त सिजनि बि था, रोशन था प्यारा त पंजनि बि था। असुल ॻाल्हि इहा आहे त हीउ बात बि चङी आहे जंहिंते असांजो फौजी का गद्दारी करे ऐं असांजे वतन जे मथां बम हणो अथई। हीउ इंटरनल जंग आहे, मफ़ादत जी जंग आहे, 11 सालनि जे इक़्तिदार जी जंग आहे ऐं उहो शिबो आहे उनखे बर्दाश्त करण जी जंग आहे। इन ॻाल्हि खे सम्झी जेको सिंधी अदब नॉवेल जो मैसेज आहे अदबी संगत जे तरफ़ां आहे, असां उन फ़ैसिले सां हलंदासीं जेको आइन जे तहत हूंदो। अक्सरत राय कोई जो कॾहिं अक्सरत राय ग़लति जे करे फ़ैसिलो कए थी। सिंधी अदबी संगत शाख जो काउंसलर ऐं सेक्रेटरी नॉवेल सिंधी अदबी संगत शाख उन अक्सरत राय जे फ़ैसिले सां न हूंदी, बल्कि आइन में जेको फ़ैसिलो हूंदो उन सां हूंदी। मां आइन जी इंटरप्रिटेशन कयां थो पियो हुई ऐं उन में लिखियल आहे आइन में ऐं ही शाद रिसालो मुआवज़ो कयो फेसबुक ते ऐं हिते मोही रखियो त हिन जहिड़ो को दस्तूर, हिन जहिड़ो को आइन, हिन जहिड़ी का फिलासफ़ी सिंधी माण्हुनि जी ॿी का आहे ई कान। सभई इन में गोता हणी मां त मोती लाल खणी अयाज़ हुजे, उस्ताद हुजे, आकाश हुजे, आसिफ ज़मीनी हुजे, सरकत सिंधी हुजे, हलीम बागी हुजे, जेके रियल धरतीअ जा पुट आहिनि। बाक़ी त जहान घणो आहे, सभिनी खे मां सम्झां थो तज़ीम शाइरनि, पर हर कंहिंजी उॾार पंहिंजी आहे। हिन सभु कंहिं ही बुनियाद असांजो ही मंशूर आहे, ही आइन आहे, ही सबक़ कहिड़ो थो ॾिए त छिॾी मां कतार आहे न त अचो त जेकॾहिं इहो तव्हां वोट वठी चुका आहियो पंहिंजे हक़ में, मां बि तव्हां सां गॾु आहियां आइनी तौर त तव्हां जो कसम खयो आहे, माना तव्हां साफ़ थी विया हो। हाणे इहो आहे त अॻिते छा करिणो आहे। मां बि कसम खणी थो चवां त जेकॾहिं पर्सनल मफ़ादनि ते अची ऐं कंहिंजे हिदायतुनि ते ॻाल्हाईंदुसि त मुंहिंजी ज़बान बीहणु खपे, मां पैरालाइज़ थी वञा ऐं ख़ुदा मूंखे माफ़ न करे। सिंधी अदबी संगत शाख नौंदेरे जी आइन जे मुताबिक़ ठही वई आहे ऐं इहो फ़ैसिलो आहे शाख संघ जो नकीद ऐवान जो त असां जेको कुझु दान कई आहे सेक्रेटरी जनरल उनखे दुरुस्त करार था ॾियूं कयो त जेको हुननि तारीख़ न वॼायो बाद में जॾहिं का अहिड़ी ॻाल्हि अचे पेंट के चुभंदड़ ॻाल्हि अचे त वञे तारीख़ घणियूं वॼाइनि था थिए। अयाद जो गीत कयो त कंडीअ न सिंगरी बबुल न पलड़ो अरे सारो न सड़ड़ो मुंहिंजा माण्हू अकेला छानू न छेड़ा त वरी जुमरियूं पिया आहिनि। और वो पारो को पड़े तो कंडीअ न सिंगरी बबुल न पलड़ो अरे भले पाणी कोने वरो थी आहे जुमरियूं ठाहिनि तालियूं वॾी चुकियो हीअ वॾी तालीम न वॼायो छाजे करे त सिंध वॼाइणी आहे। जे सिंधी अदबी संगत जो ज़वाल पदीर थी थिए त ओरिजिनल फिलॉसफी जेका सिंधियुनि जी आहे उहा रेज़ा सिधा थी वेंदी। अदबी संगत कंडेम थी करे हुननि जे ग़लति अमल खे टिनी मर्कज़ी उहिदेदार कंहिं इस्तेमालु कयो अथनि कंहिं न कयो अथनि उहे वञी पाण ॼाणनि। उन्हनि पंहिंजे मथां खोड़ रीका करिया आहिनि, उहे रीका धोती सघनि था, मोटी सघनि था। सिंध दरिया हुआ, सिंध महावार में टुकी ॾींदा उहे साफ़ थी वेंदा। टिनी जी सिंधी अदबी संगत टिनी उहिदेदारनि जे इन अमल जी नकी बाक़ी तौर ते असां उनजी अमल था कयूं। मां जॾहिं पिटींदी आहे ॿार खे त उहो मां छा टंग भॼई उहो कंधु भॼई त मां पुट खे न पिटींदी आहे, मां हुनजे आदत खे पिटींदी आहे। मां हुनजो तसली हूंदो आहे त मां पुट खे थी पिटिया उनखे गंदी आदत खे पिटींदी आहे। असां हिननि खे गांडो नथा कयूं पर हिननि जे अमल खे गांडो चई नौकर छा मदद नथी करे। इहो तय आहे, इन ते टाइम न आहे, टाइम आहे नथी। असांखे प्यार जे लाइ टाइम कोन थो मिले, तव्हांखे लड़ण लाइ टाइम थो मिले हा। उस्ताद कहिड़ो आहे त हाणे अचां थो मां असुल पॉइंट ते। क़िस्मत जा इजलास
अचनि था उन्हनि खाई आया आहियूं 33 साल 57 साल उमिरि थी आहे ॿिए इजलास में हुजण वारा न हुजूं त हाणे अदबी संगत जो जेको हुननि ॾोह कयो आहे उहो काउंटेबल आहे उनखे छॾणो न आहे पर कीअं छॾणो न आहे जे सज़ा ॾियणी आहे बुछड़ो करिणो आहे जीअं आइन कयो उअं ई करिणो आहे हाणे हुन में हे लफ़्ज़ आहे लिखियलु त सिंधी अदबी संगत में जॾहिं बदइतमादी थींदी पेज नंबर उन जो आहे 11 नंबर पेज ते आइन में क्लियर लिखियलु आहे भली को आइन जो जेको माहिर आहे उन में लिखियलु आहे त जेको रूगर्दानी करे थो इस्तीफ़ा ॾिए थो या कंहिं वजह खां उनखे हेॾे होॾे करिणो आहे त उनखे माण्हू खे 30 ॾींहं महीनो अॻ में शोकार लफ़्ज़ कोन्हे इतला लफ़्ज़ पर शोकार माना ॾेखारियो सबबु ॿुधायो माना इहा आहे आमद उन्हनि माण्हुनि खे ॾेई चुको आहे 7 माण्हुनि खे हाणे सवाल थो पैदा थींदी त कोर्ट में उहे आहिनि 11 तारीख़ फिक्स थियल आहे हाज़िरी असांजो हे रियल इजलास आहे असां अहिड़ो फ़ैसिलो कयूं जो कोर्ट हुननि खे धिको ॾेई उछली आहे हाणे उहो इहो आहे छा जो फ़ैसिलो असांजो त बाबा हुननि त ग़लति अमल कयो आहे असांखां को अहिड़ो ग़लति अमल न थिए जो असांखे पोइ पछतावो थिए सिंध काउंसिल ने ग़लति फ़ैसिलो कयो हाणे उहो इहो आहे त 30 ॾींहं अॻ में हुननि खे हुनजे ऊपर ग़लती करे था हाणे अचूं था त असां हुननि खे रोटी ॾिनोसीं शहीद तारीख़ रोटी ॾिनोसीं कानून मुताबिक़ हुननि खे 30 ॾींहंनि में जवाबु ॾियणो आहे त 3 ॾींहंनि में इन पर्सन हुनखे ॾियणो आहे ज़ाती तौर ते ॾियणो आहे ऐं लिखत में जवाबु ॾियणो आहे पर हू नथा ॾियनि 6 तारीख़ असां हुननि खे ॾिनो आहे कानून जे हुकुम मुताबिक़ 5 अप्रैल ताईं छो त 31 महीनो आहे 5 अप्रैल ताईं हू जवाब जा मुंतज़र आहिनि असां हुननि ते को अहिड़ो फ़ैसिलो सादर नथा करे सघूं आइन जे हुकुम मुताबिक़ सर ही मुंहिंजो वारो आहे मुंहिंजे शाख जो इस्तेहकाक आहे मुंहिंजी जेकॾहिं ग़लति ॻाल्हि हुजे त उनखे तव्हां डेफर कजो ग़लति आहे 46 ताईं छो त कोर्ट में बीह पवंदा त साईं असांखे हिननि ॾिनो आहे 47 ताईं बराबरि असां कम ग़लति कया आहिनि ओड़ो कमु असां नथा करणु चाहियूं न 5 तारीख़ ताईं हुननि जो इस्तेहकाक आहे त हू जवाब जा अञा मुंतज़र रहनि भुली भुली भाण जी जे सेक्रेटरी जनरल वटि अचनि था त साईं जवाबु आहे असां आया आहियूं इहा शइ हाणे हिन वक़्तु त 5 अप्रैल ताईं हुनखे हर सूरत में जवाबु ॾियणो आहे ॿी ॻाल्हि त बेइतमादी थींदी कीअं त जेको बेसिकली जेको मर्कज़ी उहिदेदार आहे उहो शाख जो मेंबर आहे तॾहिं त पोइ मतिलबु हुजे त जॾहिं शाख जेका आहे उहा हुनखे महीनो अॻ में ॾिए न शाख मुबारक आहे न मर्कज़ खां त इन मसइले खे थोरो संजीदगीअ सां गौर हेठि आणो ऐं हिते जेकॾहिं तव्हां असां इहा ग़लती कईसीं कहिड़ी त असां मिंट में का शइ जोड़े ऐलान कयोसीं त फलाणे खे उहिदेदार सां चूंडे छॾियूं जीअं हुन ज़ुल्फ़ार अली ख़ान खे गुरबा पारायूं हीअं अची डोलो ॾाए कयो आहे ईअं कयोसीं त हुन में असां में को फ़र्क़ु कोन्हे जीअं असां चयो मंज़ूर मंगी साईं असांजो जाफ़र साहब असद साहब असां इहे करे छॾियासीं काउंसिल चई छॾियूं नो काउंसिल जीअं आइन चए उन ते अमल करिणो आहे उनखे तव्हां इहा यूनिवर्सिटी ॾियो पाण ते न खणो मयार का बि पाण ते आंगुर न खणो असां जॾहिं इहा दवा था कयूं त छॾो न आहे बाक़ी एवं पूरो हुनखे कंडेम ज़रूरु करे त तव्हांजो अमल ग़लति आहे हिकु ॻाल्हि इहा हाणे चऊं था त इन लाइ करणु छा खपे भला करणु इहो आहे त असां हो एॾा वॾा माण्हू आहिनि छा जो सिंधी अदबी संघ जे आइन जी तोड़ न कई त उन्हनि खे छॾे ॾियूं असांखे छा करिणो आहे त बाक़ाइदा तौर ते इलेक्शन कांग्रेसी मुक़ररु करणी आहे त बाबा तव्हांखे असां 6 अप्रैल ताईं वरी हितां इंतज़ारु करिणो आहे सिंध काउंसिल जे लेटर सां त तव्हां गैर मशरूत तौर ते तव्हां को बि शर्त न रखंदव टई जेके उहिदेदार आहिनि गैर मशरूत ते 5 तारीख़ ताईं जवाबु ॾींदव जेकॾहिं तव्हां जवाबु न ॾिनो त तव्हांजा ऑटोमेटिकली सिंध काउंसिल फ़ैसिलो कयो आहे त तव्हांजा उहिदा ख़तमु पर साइड में इलेक्शन कामयाबी जेका आहे उहा
स्ट्रक्चर हुनजो ठाहे छॾींदो त बाबा इलेक्शन कमेटी 6 तारीख़ खां एक्टिव थींदी। हाणे वरी आईटी ॿुधायो आहे त जॾहिं 6 तारीख़ खां इलेक्शन कमेटी एक्टिव थींदी त इन खां अॻु में सेक्रेटरी जनरल खे इलेक्शन कमेटी जो 3 ॾींहं अॻु में काउंसलरनि जी लिस्ट मोकिलणी आहे। साबित थियो त जेकॾहिं 6 अप्रैल ते तव्हांखे इलेक्शन हुननि को आहे त 3 ॾींहं ॼणा आहिनि, वरी 6 मई ते इलेक्शन करणी आहे ऐं पोइ जेके असांजा माण्हू ईंदा त पोइ उहो ॻाल्हाए बि न सघंदा। हाणे बि ॻाल्हाए जहिड़ा न आहिनि, पर असां नथा चाहियूं त अहमद जे जहिड़ो नालो अहमद हुजे। अहद अहमद पाण में विचरण मीम फ़र्क़ु आहे, मुस्तग़रक़ आलम इन जी ॻाल्हि बि न। तोखे जमीन रसूल लफ़्ज़ चई छॾियो शहर में त तूं दोदो आहे, थी सघे थो कुॾो कराई तंहिं करे थोरो सब्र ऐं इस्तक़ामत सां जेकॾहिं हलंदो हुजे साईं जो आदिल अब्बासी थी वेठो आहे ऐं सिंध काउंसिल फ़ैसिलो ॾेई चुकी आहे, हुनजी रिपीटेशन थो करे सेक्रेटरी जनरल जेका न करणु खपे। आदिल अब्बासी हिन जवाब जी सलाहत कई कारोबारी कमेटी जॾहिं कंहिं माण्हूअ खे तव्हां छा था ठाहियो एतिराज़ कयो आहे लफ़्ज़ संगत ते कि एसोसिएशन आहे हिन जी रजिस्ट्रेशन आइन जे एसोसिएशन में चला था, एसोसिएशन में जहिड़ा थींदा आहिनि, एसोसिएशन में फसा थींदा आहिनि। गोविंद मालीअ ऐं अयाद जो नालो रखियो हो संगत ते। अरे संगत में त सरब ॾेई छॾिबा आहिनि न। जॾहिं संगत खे ऐलान कयो माण्हू छा कयो अथऊं हे वोटनि जो मसइलो आहे त हाणे हिन जा माण्हू वधी वेंदा सो हाणे आज़ाद वारा ऐं ताज जो अचणु न ॾींदो असांखे। तंहिंजे करे हिकिड़े मां रिथ थो रखां, जेकॾहिं उहा रिथ मुंहिंजी ज़रूरत आहे त हिन रिथ ते सिंधियत बि संगत चए थी त आदिल अब्बासी बि मौजूदु आहे। जॾहिं बाबा एपीएम शाखुनि खे इलाज मिलियो आहे त आइन में लिखियलु आहे त कारोबारी कमेटी शाखुनि खे इलाज ॾियण जो मज़ाक आहे, पर आइन में लिखियलु आहे त जेका कारोबारी कमेटी आहे उहा सिंध काउंसिल जेका आहे उन जा फ़ैसिला बहाल बि कंदी आहे त उन में अमेंडमेंट बि कंदी आहे त रद्द बि कंदी आहे। तंहिंजे करे जेका सिंध काउंसिल आहे 21 जेके शाखूं आहिनि जॾहिं असां हिन ते एतमाद कयूं था छा इहा सिंध काउंसिल उन्हनि खे मंज़ूर करे थी या नथी करे? ख़तम थी वियो मसइलो बि त इहे शाखूं आइन आहिनि, इहे कानून आहिनि। छो त जॾहिं कारोबारी कमेटी जेका आहे उहा मुमताज़ आहे सिंध काउंसिल जी त साण जो ज़िम्मेदारी त कारोबारी कमेटी मौजूदु आहे या न आहे? सभु मौजूदु आहिनि। उहा ज़िम्मा सिंध काउंसिल में सुप्रीम इदारो सिंध काउंसिल आहे। तंहिंजे करे ख़ुदा जज़्बात ते कंट्रोल रखो, पंहिंजे तबियत में बि तब्दीली आहिनि, अदीबाऊं सुखार हुजे तव्हांजो, नेक नियती हुजे तव्हांजी, क़ौम में पाताल में वई आहे, एजुकेशन सॼी तबाह थी वई आहे, ज़रदारी सरकारी वापारी शरीफ़ सभु गॾिजी अवाम जी रत चूसे रहिया आहिनि ऐं तव्हां जेको आहे असां हिक ॿिए जे ख़िलाफ़ लांकू नारा हणी रहिया आहियो। इहे अदीबाना रवैया न आहिनि। मां घणो ॻाल्हाइणु चाहियो पिए पर मां पंहिंजो मैसेज शाख जो ॾेई चुको आहियां। आख़िरी जुमिलो ॾेई पंहिंजी मां जाइ वठुसि उस्ताद बुखारी जे हिन शेर सां चए थो कट कलम हर्ष हथ हुनजो होशियार, कट कलम हर्ष हथ हुनजो होशियार, तो क़ौम वठंदी टुटके टुटके जेका तव्हां कामा था लिखो ज़ेर ज़बर ऐं पेश था लिखो, क़ौम वठंदी टुटके टुटके जो हिसाब, शाइरी उस्ताद तकबीर तौरबीर जल्द थींदो जुमिले जुमिले जो हिसाब। इहो वक़्तु ॿुधाईंदो सिंधियत जी संगत जो आख़िरी जुमिलो मंगल जो जेकॾहिं तव्हां असांजे हिन जेको बि असांजो ख़्यालु आहे हिन खां हटी करे ऐं को अक्षरत राय जी बुनियाद ते ग़लति फ़ैसिलो कयो त सिंधी अदबी संगत शाख जो उन फ़ैसिले सां को तारीख़ हूंदो ऐं एहतिजाजनि असां बैकाट कंदासीं। हे शाह जो रिसालो जो मूं रखियो हो छो त फेसबुक ते मूंखे रखंदुमि तंहिं करे मां रखियो हो त अहमद नतीजे जी कसम खणी करे महिरबानी। सिंधियत जी संगत नए देवो शाख जे काउंसिलर पंहिंजे शाख जे मेंबरनि ऐं उहिदेदारनि जो पारां पंहिंजी राय रखी आहे। हीउ इजलास पंहिंजे राय रखण जो हक़ रखे थो जो को हुकूमत रखणु चाहे ऐं हमेशह फैसला मुस्तक़ाई थींदा आहिनि। अक्सरती राय जो एहतराम ई कयो वेंदो आहे ऐं राय सां इख़्तिलाफ़ बि रखी सघिजे थो, राय सां मुतफ़िक़ बि थी सघिजे थो, इन में को मामलो न आहे। सिंधियत जी संगत शाख
मोरे के सेक्रेटरी के असद सोलही साहब के ॻाल्हाए डॉक्टर संत जी असां कम जी ॻाल्हि करे ऐं नतीजे ते अचणु वञूं। मामला ज़रूरी आहे त आउं अकेलो सभिनी उहिदेदारनि जो कमु नथो करे सघां, मुंहिंजा मामला ज़रूरी आहिनि ऐं उनजे लाइ मूंखे तव्हां छाकाणि हीउ इदारो आम आहे, हीउ इदारो अफ़ज़ल आहे, हीउ सभिनी इदारनि खां ऐं जॾहिं कोन ऐं उन खां मथे अक्सरियत हीउ फ़ैसिलो करण जो हक़ रखे थी त मुंहिंजे कम में मूंसां केरु केरु भलो अकेलो कमु नथो करे सघां, अकेलो सभिनी उहिदेदारनि जा कमु न करणु उनजे लाइ मूंखे तव्हां प्रश्न ॾियो त मूंखे छा करणु खपे। असद सोलंकी सेक्रेटरी सिंधी अदबी संगत शाखमोर। जनाब सदर, अॼु ही सिंध काउंसिल जो इजलास जंहिं एजेंडा ते गौर हली रहियो आहे उहो आहे सिंधी अदबी संगत जे मरकज़ी उहिदेदारनि जे तरफ़ां सिंधी अदबी संगत खे विराइण जी साज़िश। अॼु जनाब सदर असीं जंहिं इन मसइले ते गॾु थिया आहियूं उहो को मामूली मसइलो न आहे, छो त सिंध हिन वक़्तु जंहिं मुसीबतुनि मां गुज़री रही आहे त असांजूं सभु सियासी ऐं समाजी धुरियूं जेके आहिनि उन्हनि खे त विरायो वियो आहे। बाक़ी सिर्फ़ु हिननि हालतुनि में सिंधी अदबी संगत हिन क़ौम जी ॿोलीअ जे तहफ़ुज़ जे लाइ हिकिड़ो इदारो बचियलु हुयो जंहिंखे विराइण जी साज़िश कई पई वञे ऐं इहो इदारो अदीबनि जो आहे, असां इहो अफोर्ड नथा करे सघूं, इन जे करे असांखे अॼु को न को फ़ैसिलो करणो पवंदो। जिन क़ाबिल इहतराम दोस्तनि जा राय आहिनि उहे अखियुनि ते हर माण्हू खे पंहिंजी राय ॾियण जो अख़्तियार आहे, हक़ आहे, आख़िर में फ़ैसिलो अक्सरत राय सां थींदो। मुंहिंजे नज़र में जेको आइन चले थो उन खे ॿिनि रुखनि सां ॾिठो वेंदो, छो त आइन जी जेका तशरीह आहे उहा केरु कंदो, आइन जी तशरीह को सुप्रीम इदारो कंदो ऐं सिंधी अदबी संगत जो सुप्रीम इदारो सिंध काउंसिल जो इजलास आहे। यानी अॼोको इजलास जेको आहे हीउ आइन साज़ इदारो आहे। असां आइन में अमेंडमेंट करे सघूं था, आइन में वाधारो ऐं सुधारो करे सघूं था ऐं आइन जे शिकुनि जी तशरीह करण जो अख़्तियार बि हिन इदारे खे आहे। यानी अॼोको जेको इदारो आहे उहो सुप्रीम आहे, सिंधी अदबी संगत जो आइन सुप्रीम आहे, उन सां गॾोगॾु हीउ इदारो सुप्रीम आहे। त हिन आइन में जेके शयूं लिखियल आहिनि आइन इम्कानी तौरु ठहंदो आहे त मता हीअं थिए, मता हीअं थिए, मता हीअं थिए। उन कंडीशन में ही आइन जेको ठहियल आहे हिकिड़ो त कम्युनिस्ट पार्टीअ दौर जो ठहियल आहे, उन दौर जो ठहियल आहे। वरी हुन में जेके तरमीमूं कयूं आहिनि उहे कुझु ज़ाती पसंद ऐं नापसंद जे बुनियाद ते कयूं। अॼु आइन जी तशरीह इहा आहे त हीउ जेको कुझु थियो आहे उहो आइन खां तमामु घणो थी वियो आहे, यानी अचानक थी वियो आहे ऐं उहो अहिड़ो आहे जो आइन जी तशरीह तव्हां रही कयो, जेके हिन में शयूं ॾिनल आहिनि उहो हादिसो न थियो आहे। मरकज़ी उहिदेदारनि जे लाइ कोई 30 ॾींहं 20 ॾींहं ॾिनल आहिनि, अहिड़े क़िस्म जी का बि साज़िश कान थी आहे, पर हीअ उहा साज़िश थी आहे जो हिन आइन खे ठाणे चलायो वियो आहे, तयूं चलायूं वेंदियूं आहिनि। त अहिड़ी हालत में असांखे अख़्तियार आहिनि सिंध काउंसिल खे त हू बि अहिड़ो ई डिसीशन वठे पंहिंजो ॿार इस्तेमालु कंदे इदारो, छो त हिन इदारे हीउ आइन केरु ठाहियो आहे, सिंध काउंसिल ठाहियो आहे। सिंध काउंसिल जो लाइ तशरीह असीं कंदासीं त हुननि दोस्तनि अदबी संगत पंहिंजे साल में ठाहे छॾी आहे, हुनखे मात ॾियण जे लाइ अहमद सोलंकीअ खे तव्हां 3 उहिदेदार ॿिया ॾियो त जीअं हू सिंधी अदबी संगत खे हलाए सघे। इहो तव्हांजो इस्तेमालु कयो सिंध काउंसिल जो इस्तेमालु। सिंधी अदबी संगत शाख मदे जे सेक्रेटरी सैयद बाजी शाह खे अर्ज़ु आहे त पंहिंजे ख़्याल जो ऐं टाइम जो ख़्यालु ख़ासि रखियो वञे जीअं असां नतीजे ते 6 बजे पहुची सघूं। साईं, अॼोको हीउ जेको सिंध काउंसिल जो इजलास थी रहियो आहे उन इजलास जे लाइ असां शिकारपुर जे 17 काउंसिलरनि हिन सिंधी अदबी संगत सिंध जे आइन जे फ़िक्रे नंबर 17 मुताबिक़ हीउ इजलास तलब कयो ऐं आइन जो फ़िक्रो नंबर 17 छा थो चए, मां उहो पढ़ंदुसि। अल कंहिं ख़ासि ॻाल्हि लाइ सिंध संगत काउंसिल जे मेंबरनि जी चौथी पती या 25 मेंबर ॿिन्ही हालतुनि में जेको अदद घटि हुजे लिखत में तलब करे सघनि था त सिंध संगत काउंसिल जो आम मेड़ कोठायो वञे। अहिड़ी घुर ते सेक्रेटरी जनरल उहो मेड़ 6 हफ़्तनि अंदरि कोठाइण लाइ ॿधल रहंदो। सेक्रेटरी जनरल तरफ़ां मेड़ न कोठाइण सबबि उहे मेंबर मेड़ कोठाइण लाइ मज़ाक़ आहिनि। हाणे हिन जो
ॿियो कारोबारी कमेटी हलाए ऐं ॿिए जेको आहे हुनजो इहो आहे त अहिड़नि मेड़नि में रुगो उहो कारोबार हलंदो जंहिंजी लिखत में घुर कयल हूंदी। हाणे असां न आइन जे फिक्रे नंबर 17 मुताबिक़ असां घुर कई हुईसीं। छा घुर कईसीं? असीं सिंधी अदबी संघर्ष सिंध ज़िले शिकारपुर जे शाखुनि जा सेक्रेटरी ऐं काउंसलर सिंधी अदबी संघर्ष सिंध जे मरकज़ी उहिदेदारनि हर हिक ज़ाहिद राजपर, मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी अल्ताफ नसरीन औरत, मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी उर्सोठो, मरकज़ी खजांची जाम मोहब्बत सातो, मरकज़ी ऑडिटर पारां प्रेस कॉन्फ्रेंस ज़रिए आईनी अख्तियार औरांगींदे सेक्रेटरी जनरल खे मुअत्तल करण ऐं खेसि कम खां रोकण वारे गैर आईनी गैर इख़लाक़ी अमल जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत कयूं था ऐं संदन इन कुदे हरकत खे सिंधी अदबी संघर्ष सिंध खे टोड़ण जी साज़िश सम्झूं था। उन करे असां खे सिंधी अदबी संघर्ष सिंध जे आइन जे फिक्रे नंबर 14 बे हिकु मुताबिक़ सिंध संघर्ष जे आइनी ऐं तंज़ीमी सरबराह हुजण जे हैसियत में आइन जे फिक्रे नंबर 17 अर्ब मुताबिक़ सिंध संघर्ष काउंसिल जो आम मेल कोठाइण जी घुर कयूं था ऐं मथे ज़िक्र कयल मरकज़ी उहिदेदारनि जी बुनियादी मेंबरशिप ख़त्म करण जी घुर कयूं था। अजफर मेमन जिले राब्ता सेक्रेटरी सिंधी अदबी संघर्ष जिले मुशर्रफ महिरबानी करे तवज्जो ॾियो। मुखार हलो साईं तकदीस रखो मुखार साईं बैदी शाह आइन के अवां के आडो रखी करे आइन जेके ॻाल्हि ॿुधाई मां अवां हिन मुक़दस आइन इजलास जे आडो हिकु अहम ॻाल्हि रखणु चाहियां थो। साईं जेका ॻाल्हि पढ़ी साईं जेका आइन जो 17 फिक्रो पढ़ियो उन में लिखियलु आहे त कंहिं ख़ासि हालतुनि में काउंसलर या सेक्रेटरी या जिले राब्ता सेक्रेटरी जो तइदाद 25 है। सदर साहब जो तवज्जो बिल्कुल हिकिड़ी अहम इशारे आहे या हिकु चाहे सो साईं करे मरकज़ी सेक्रेटरी जनरल ताईं पहुचाईंदा हू पाबंद आहे 6 हफ़्ते जे अंदरि इजलास पहुचाइणो। मां तव्हां सभिनी दोस्तनि लेखकनि शाइरनि कलमदड़नि कातदड़नि सभिनी खां पुछणु चाहियां थो छा असांजे हुननि दोस्तनि अहिड़ो अमल कयो सेक्रेटरी जनरल खे रिव्यू जो 6 हफ़्तनि खां पोइ इजलास न घुरायो हुजे। हिन आइन जी भञकड़ी कई आहे इहा कयो बि न कई आहे जे न त सवाल इहो आहे त कंहिं आइन जी भञकड़ी कई आहे ऐं जेको आइन जी भञकड़ी कंदो उन ते आइन छा थो थिए। मूंखां अॻु दोस्त चई वञ मां सिर्फ़ु इहो साबित करणु चाहियो त हू इजलास आइन जो चए थो उन मुताबिक़ न आइन बिल्कुल न आइन न अखलाक़ी आहे छो त आइन असांखे अखलाक़ी तक़ाज़ो ॿुधाए थो। इन करे मां इन ॻाल्हि ते पंहिंजे दोस्त जी ॻाल्हि में ॿुधायां त अॼु जेके हालतूं आहिनि जेको मुंहिंजो भाउ असद सोलंकी ॻाल्हि करे थो बिल्कुलु सही ॻाल्हि करे थो त अॼु असां बाक़ी मामला ते ख़ुशि असलूकीअ सां असां मुतफ़िक़ सां हल करियो ऐं अॼु बाक़ी करियो उनजो जेकॾहिं तव्हां रहंदी आहियो त महिरबानी माण्हू जमाली शाख ककड़ जो पंहिंजे ख़्याल जी ॻाल्हि कंदो मुख़्तसिर नालो जनाब सदर साहब ऐं सेक्रेटरी जनरल साहब आइन ते बहस प्लीज़ आइन ते बहस घणो थी चुको। मां सिर्फ़ु इहो चवणु थो चाहियां त गैर आइनी इजलास कोठाए ऐं ज़ाती दोस्त विहारे जेकॾहिं हू को फ़ैसिलो कनि था ऐं उन खे हो अमल दरामद कराइण जी कोशिशि कनि था त सेक्रेटरी जनरल साहब मां तव्हां खां तक़ाज़ा कयां थो हिकु अदबी संगत जे अदना कारकुन जी हैसियत सां त अॼु हेतिरो ऐलान तव्हांजी हिमायत में आयो आहे। तव्हां महिरबानी करे हुननि जे बि गैर अखलाक़ी अमल जी मज़म्मत करे ऐं उन्हनि जी मेंबरशिप ख़त्म कयो। जेकॾहिं मुंहिंजी अगरि दोस्तनि खे क़बूल आहे त मथे खां महिरबानी करे ऐं जेकॾहिं भाभी हो जेकॾहिं
अच्छा ही ऐलान अज मुझी तकरार है तही ऐलान अज अक्सीरत सां पंहिंजी भाॼी चूंडे मुंहिंजो वॾो फेरो चूंडण खां इहो आहे महिरबानी करे तव्हांखे एॾो कंहिं ऐलान मैंडेट ॾिनो आहे तव्हां भाॼी चूंडण जो हक़ रखो था असांखे उहा भाॼी क़बूल न आहे अदा गदा फंस गया है अदा गदा फंस गई अब काउंसलर न्यू शाख नवाज आप होगा फैसले हक सेक्रेटरी जनरल तव्हां जेकॾहिं उहा टाइम आयो और मिनिस्टर का फैसलो वठण जो सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु आहे त पंहिंजी राय ॾियनि पंहिंजी राय जो इज़हार कनि असां वटि लिखिया भरी रही आहे उनजी राय जेका अक्षर जी राय हूंदी आवां पढ़ियुसि पोइ हथ जो हूंदो या रोड जो हूंदो पोइ फ़ैसिलो कयो हूंदो साईं घणो वक़्तु आहे न आहे असांजे अञा वरी पढ़ियो आहे त आहे आहे त ॿ भाइयूं टे एक्सीडेंट हुजे त उन दोस्तनि खे इहो मुंबा आहे त जेको फ़ैसिलो चाहे उहो करे छॾनि फैसलो ही करे छॾण हुनजी मेंबरशिप ख़तमु करण ऐं नई पार्टी जेका आहे सा तश्कील ॾेई छॾियूं त इहो फ़ैसिलो थींदो आमद हिकिड़ो छा कंदो वरी छा हुकम ॿिया थियण इहो जो थिए अदब संगत में आ गई आहे दोस्त देर नथा कनि त आमद हिकिड़ो छा करे सघंदो हुनखे बि टीम खां हुनखे सिंधियत जी संगत जे खड्डे जो राब्ता सेक्रेटरी जी घटा परेशानी है उनके चोंदा पहुंचाए वठे ऐं पोइ खां गुरु सां करे दोस्तों जी असां सिंधी माण्हुनि जी जुड़े दोस्तों मूंखे ख़बर आहे त टाइम तमामु घटि आहे ऐं दोस्तनि जो इसरार आहे त मुख़्तसर करे पर आउं कुछ दफ़ तारीफ़ कंदुसि मूंखे उम्मीद आहे त दोस्त मूंखे टाइम ॾींदा सदर साहब जी इजाज़त सां दोस्तों जॾहिं इलेक्शन थी तॾहिं असां आउं ठटे जे राब्ता सेक्रेटरी मुल्तानपुर जे ग्रुप खां चूंडी आयुसि चूंडण खां पोइ असां सॼो ग्रुप छॾे ॾिना असां चूंडण खां पोइ न मुल्तानपुर जा ग्रुप आहियूं न आनंद सोरंगी जा ग्रुप आहियूं असीं चूंडण खां पोइ जेकॾहिं ग्रुप आहियूं त असीं सिंधियत जी संगत जो ग्रुप आहियूं ऐं असां उन शइ खे फॉलो कंदासीं जेको सिंधियत जी संगत जो आइन चवे थो जेको हुनजो कानून चवे थो असां हुन खे फॉलो कंदासीं असीं हुन जा पोइ आहियूं असांखे माण्हुनि जा के शख्सियत जा पूरे राशि न थींदासीं करो न थींदासीं हिकिड़ी ॻाल्हि दोस्तनि खे ॿुधाए छॾियो आहे त जेके माण्हू पाण सभु माण्हू चवनि था त अदबी संगत असांजी माउ आहे असां हुनखे पंहिंजे माउ जो दर्जो ॾियूं था आउं सम्झां थो त जेके माण्हू पंहिंजे माउ खे घुरण जो तसवर कनि था उन्हनि खे शर्म करणु खपे ऐं आउं सम्झां थो त असां अहिड़े हुननि जी मदद था कयूं असां सिंधियत जी संगत शाख ज़िले खटे जे समूह साम्हूं जंहिंमें पहिरीं मंज़िल इजलास हो जंहिंमें आनंद सोरंगी साहिब खे चयो वियो त बाबा तव्हां सेक्रेटरी जा उम्मीदवार लाइ मुसाफ़िर सां उनखे रोकियो वियो असां उन शइ जी सां पाप कंदा आहियूं असां उन शइ जी मदद था कयूं असां सम्झो था आनंद सोरंगी असांजो आइनी लीडर आहे कानूनी लीडर आहे असांजो वॾो आहे असांजो अॻवान आहे असांजो सरदार आहे असां हुनखे हुनजे हुकूमत जी पोइवारी करण खपे असां हुनजे पुठियां आहियूं ऐं असां अॻे हिन इजलास खे आइनी सम्झूं था आइनी सम्झी आया आहिनि ज़िले छटे जो मुक़दमा फैसलो आहे जेको तव्हां रखो था असां गुज़ारिश था कयूं तव्हांखे हथ भरी अमल था कयूं हथ भरी गुज़ारिश था कयूं त महिरबानी करे हिकिड़ी कोशिशि ज़रूरु कई वञे असांजी बि गुज़ारिश आहे मिनत आहे तव्हांखे संगत जो अर्ज़ु आहे त हिकिड़ी कोशिशि ज़रूरु कई वञे अॼोके हिन इजलास में जिते तव्हां राति जा रोज़ खे फ़ैसिला कयो था वॾा वेठा आहियो असांजो हुन सां इख़्तिलाफ़ न आहे पर हिकिड़ी कोशिशि ज़रूरु कई वञे हिकिड़ी कमेटी ठही वञे उहा कमेटी ॿारहीं माण्हू मदद हुजे उहा कमेटी असांजे मसां माण्हू न हुजे सिंधियत जी संगत जो माण्हू न हुजे जेका असां माण्हू हुजूं हे माण्हू हुजूं असांजी कमेटी ठाही वञे जेका हिकु पहिरियों करे हुन दोस्तनि सां ॻाल्हाए वॾे माण्हू थियण लाइ पहिरीं नंढो माण्हू थियणु ज़रूरी आहे साईं
जॾहिं तव्हां नंढो माण्हू थींदा तॾहिं तव्हां वॾा माण्हू थींदा पर जेकॾहिं तव्हां हिकदमि वॾो माण्हू केरु कोन थींदो उहा तजीम आहे त हिकिड़ी 3 पीढ़ी 4 पीढ़ी 5 पीढ़ी जेका दोस्त वॾा थिया आहिनि सम्झनि था हिकिड़ी कमेटी चूंडियो हिकिड़ी पैद करियो उन्हनि दोस्तनि सां ॻाल्हायो पोइ जेकॾहिं उहे दोस्त अचनि था असांखे को रिस्पॉन्स ॾींदा त ठीकु आहे न त तव्हां सां असांजो वाइदो आहे त हे असांजी असांजा समूरा दोस्त सिंधी अदबी संगत जो छॾो तव्हां सां गॾु बीहंदी असां कहिड़े उन्हनि जे हिमायत न कंदासीं जेको ॿाहिरि आयो हुजे ऐं हिते असांखे इहा अजीब थी लॻे त हिकिड़ो उम्मीदवार जेको हारायो हुजे हारो वरी जीअं जीत आहे न हारो त जीत आहे त उहो माण्हू वरी हिकु आउं सम्झां त हुन ज़हनी तौर ते उन शिकस्त खे क़बूल ई न कयो वरी बि हार पाए वरी बीह रहियो त आउं अदबी संगत जो शिकिल करणु आहियां जो बि इहा ग़लति आहे असां हिनखे कोन था मञूं असां हिनखे तस्लीम कोन था करियूं बाक़ी जेके दोस्त तब्दील हिकिड़ी आहे उहो कमेटी ठाहियो असीं तव्हां सां ॻाल्हायूं ऐं आमद ज़मीन साहिब खे घुरायो कंदासीं हिकिड़ी घुरायो कंदासीं त वॾो आहे वॾो थिए नंढनि खे खणी अचे वॾो आहे वॾो अदा करे जहिड़ी तरीक़े सां शासन खे मार्ग मिलियो मुंहिंजो हक़ हो राइट हो पर मुंहिंजे ख़्याल में त हिन असां खां त ग़लती ज़रूरु थी आहे आउं चवंदुसि त जेके शासन के जेके आइन में मुझे ख्याल में लिखिया है तो जेके 5 साल जो था इलाज रद्द थी वियो आहे उनखे पंचायत थी वियो तॾहिं साईं मूंखे ॻाल्हायो तव्हां पढ़ियो ॻाल्हायो साईं पहिरीं वज़ाहत हीअ त सिंधी अदबी संगत में अहमद सोलही जो ग्रुप ज़रूरु आहे सिंधी अदबी संगत जो ग्रुप अहमद जो आहे सिंधी अदबी संगत ग्रुप आहे असांजो ॿियो कोई बि नालो ऐं ज़ातियात जो कोई नालो अहमद सोलही जो ग्रुप सिंधी अदबी संगत ग्रुप आहे मां सिंधी अदबी संगत जो ग्रुप आहियां मां कई शख़्सी फर्दी ऐं शख़्सी बाबत में नथो ॻाल्हि रखां ऐं असांजे इन दोस्त गुलमोरे जी अर्ज़ु आहे त पंहिंजे ख़याल सेक्रेटरी शाह मुख़्तसिर ऐं ॿी इहा इलाहाबाद दोस्त सेक्रेटरी काउंसिलर ऐं राब्ता सेक्रेटरी पहुचंदा था वञनि 190 खां अंग मथे वियो सजन साईं कनास विषय हेठि तली थियो वतन जी विसारियो अॼु ही इजलास साईं दरसूर जी सदाकत में खां से इजाज़त इहा ॻाल्हि वाज़िह थी चुकी आहे त ही सुप्रीम इदारो आहे ऐं आइनी तौर ते जेको इजलास घुरायो वियो आहे आइन जे हवाले सां ही पंहिंजो समूरो इख्तियार रखे थो ऐं ॻाल्हि शुरू कंदुसि दोस्त काफ़ी सारा ॻाल्हियूं करे विया त सिंधी अदबी संगत जे आइन सां गॾु आहे मसइलो वॾे में वॾो इहो आहे जेकर परवेज़ मुशर्रफ खे आर्टिकल 77 बरतरफ़ करे सघे थो त पोइ सिंधी अदबी संगत जेका दादा गोबर मारीअ जी जेको जनम बूटो उथियलु हो उन सां गद्दारी करे त छा उन ते बंदि कयो ऐं इहो पुछणु चाहियां थो पहिरियां तरह इहा ॻाल्हि इहा शुरूआत उन ॾींहं खां थी जॾहिं ठंडे में ज़ुल्फकार साण जी जेको सिंधी अदबी संगत जो जनरल सेक्रेटरी जॾहिं हुयो त उते इजलास थियो उन इजलास में मूं बि ॻाल्हि इहा रखी त अफ़ान गौरव जेको चेयरमैन सिंधी अदबी बोर्ड जो थियो आहे उहो पर्चो लॻाईंदड़ आहे उनखे हटायो ऐं उनजे स्वामीनाथ खे हटायो करारदार पास कयो त उन ते ही असगर मिजाज वेठो आहे मोहम्मद काका हुयो डॉक्टर कुर्बान जहदार हुयो ॿिया खोड़ सारा थी कॾहिं घटि हुया सभिनी खे ठेका ॾेई करे जेको आहे इहो चयो त असां अफ़ान गौरव ते ख़िलाफ़ निपात कंदासीं छा उहे धरतीअ जा अदबी संगत जा कतार आहिनि उन्हनि कतारनि खे कीअं थो करे सघिजे उन्हनि ॿी कतार इहा सिंधी अदबी संगत सां मंज़ूर सही इहा कई जो सिंधी अदबी संगत जी सभिनी खे ख़बर हूंदी साईं अदल खां वठी ताज ताईं हली बाग़ीअ ताईं समूह आदमी वेठा आहिनि त सिंधी अदबी संगत जी गोल्डन जुबली जेको आहे अयार गुल जे तौर में मल्हाई वई हुई हुननि वरी जो पासो गोल्डन जुबली अची जो पासो पाण मल्हाई त सिंधी अदबी संगत विरहाङे खां पोइ जुड़ियल आहे इहा बि वॾे में वॾी सिंधी अदबी संगत सां गॾाई हुई उन सां गॾो गॾु टी गॾाई इहा हुई जेको 4 मार्च जो ॾिहाड़ो असांजो असीम ॾिहाड़ो जेको थींदो आहे 4 मार्च ॾिहाड़ो वञूं जे शहीदनि जे सपूतनि सां जेको रत सां ईअं आहे उन ॾिहाड़े ते तव्हां हुनजी स्टेटमेंट पढ़ो स्टेटमेंट में हेठा लिखियल आहे त असां अॼु जेको गुजरात सिंधी अदबी संगत जो रखियो आहे असां 4 मार्च जे ॾिहाड़े सां हुनखे मल्हाईंदासीं
तव्हां गद्दारीअ जो पाणो कमु करे शहीदनि जे हथ सां गद्दारी न कयो, तव्हांखे त ख़र्च कयो वञे। अहिड़नि गद्दारनि खे, धरतीअ जे गद्दारनि खे, सिंधियत जी संगत जे गद्दारनि खे कॾहिं न पेश थो कयां त फौरी तौर ते बरतरफ़ कयो वञे, नई पार्टी जो ऐलान कयो वञे, छो त नई पार्टी जे लाइ अहिड़ा गद्दार हाणे धरतीअ में न खपनि। जेको साथ हुननि जो जेको उहो पाणे सिंधियत जी संगत जो गद्दार आहे ऐं गोपत मानी जो छॾींदो। तव्हां दोस्तनि जी महिरबानी। सिंधियत की सदर शाह दरवेश सेक्रेटरी फयाज कारी के स्टेज ते अचे ऐं पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे दोस्त खे आहे मक़सद ऐं हिन नतीजे वारो जेको इजलास आहे उनमें मक़सद जो इज़हार करे मुख़्तसर उनखे बयान कयो वञे त बहितर हुनखे टाइम पहुचाए सघूं असां ऐं कंहिं नतीजे ते पहुची सघूं। काफ़ी दोस्तनि वज़ाहत कई आहे। मुंहिंजो थोरो पाणी तरफ़ विधो आहे त फ़ैसिला त करे छॾियो उहिदेदारनि हुननि जे मुस्तक़बिल जे बारे में, नव उहिदेदारनि जे बारे में हिकिड़ी गुंजाइश ज़रूरु वठो त जेकॾहिं मुक़ररु टाइम ताईं हुननि जे तरफ़ां को मुसबित जवाबु तव्हांखे लिखत में अचे थो या वरी काॻाल अचे थी त पोइ वरी उहो तव्हां इख़्तियार ॾेई छॾियो कुझु माण्हुनि खे उन बारे में को फ़ैसिलो करे छॾे सघंदो। जेकॾहिं को हुननि मां 6 या 5 मई ताईं अचे थो को मुसबित जवाबु त पोइ तव्हां को इख़्तियार ॿियो इदारे खां इख़्तियार तव्हां मिलियल हुजे ओतिरी मुंहिंजो चवणु वॾी महिरबानी। अगर हमीद जागे के अर्ज़ है शिकायत शाह के काउंसलर थे कपाल ख़याल जो दरयान वजा वैसता के वक्त क़यामत थींदी थी तो अगर वो रसूल वटे गला रोसारे विंदा से चोपेर पसारे वेठो आ दूर गुज़ारे विंदा से शेख हयाज इशारत ना शाह शिकार को तरफा सभी दोस्तों के सलाम। सेक्रेटरी साहब की वजाहत खापो यह गाल मुकम्मल कर वाजिब थी चुकी है। मां ता सभा दोस्त अहले इल्म में अहले दानिश दोस्त ते बिठा आयो मां ता दोस्तन का हिकिड़ी गुज़ारिश थो कयां त पाण जमहूरी रवैये जा जमहूरी करण जा पाण पंचायत आयो जमहूरी करण जो पाण क़बूल कंदा आहियो ऐं पाण जॾहिं बि हिन रियासत जे अंदरि कोर्ट गैर जमहूरी अमल थींदो आहे त असीं उन भरपूर क़िस्म जी तरकीब कंदा आहियूं पर ज़ाती कचहरियुनि में अखबार में रिसालत में असीं कचहरी तनकीद कंदा रहंदा आहियूं त भाउ जंहिं बि आइन चयो आहे जेको बि गैर जमहूरी अमल जेकॾहिं करे थो पियो त हुनखे फौरी तौर ते रियासती आइन त हुनखे सलाह ॾिनी वञे। शाह नबी संगत जेके भी जमहूरी रवैया ऐं जमहूरी सोच रखंदा दोस्त ॿुधायो त शाह नबी संगत जो आइन चयो आहे छा हुनखे सलाह न खपे। हू नबी संगत खे अमली तोड़े चुका आहिनि, हू गद्दारी जा मुल्क थी चुका आहिनि ऐं गद्दार जी हिकिड़ी सज़ा थी सघे हिकिड़ी सज़ा आहे गद्दारी सज़ा आहे उनखे फौरी तौर ते नबी संगत मां निकाली ॾिनी वञे। शाह शिकार पर भरपूर क़िस्म जी नई डिमांड करे ॾिनी त गद्दारनि खे निकाली ॾियो ऐं गद्दारनि जे लाइ हिकिड़ी सज़ा क़ाइमु कयो नबी संगत जे करे त सुभाणे कोई बि नबी संगत मर्कज़ी उहिदेदार सेक्रेटरी ख़ाली ते कारोबारी कमेटी जो उहिदेदार में को बि अदबी संगत जो आइन सां हथ पुकार करण जी ज़रूरत न करे। अदबी संगत जे अंदरि जेकॾहिं इन क़िस्म जा रवैया अफ़ाम में तफ़हीम रवैया जेकॾहिं अपनाया त सुभाणे अदबी संगत जो असीं चऊं था माउ आहे उन माउ जो मुक़दस पियो रहंदो। सुभाणे वरी ॿियो अहिड़ो माउ जो गद्दार पियो रहंदो जेको पंहिंजी माउ जे पुट में खंज रहंदो। असीं इन अमल जी भरपूर क़िस्म जी मज़म्मत था कयूं पिया। सिंधियत की सभ्यता जो ॼाण जे काउंसलर मुस्तफ़ा बांग्लादेश कर साहिब जो ख्याल हूंदो आहे। सभी दोस्तन के सिंधी बोली सिंधी अदब जिंदाबाद मुख्तसर विचार करियो जेके हम करण थो चाहियां। बुनियादी तौर ते अदबी संगत जॾहिं ताज बलूच साहब वटि उन दौर में असां जेका नौशहर में हिकिड़ी कमेटी ठाही उन कमेटी सॼी सिंध में उन खां अदबी संगत छॾाइण लाइ जेका मां हलाई इतफ़ाक़ सां आऊं उन मां जो हिसो हुउसि उन कमेटी जो मेंबर हुउसि। इन हवाले सां अदबी संगत सां मुंहिंजो लाॻापो उन दौर खां वठी आहे। सिंधी अदबी संगत निज़ाम में असांजो बुनियादु रखियो 21 शाखूं अॻे कारोबारी कमेटीअ में बहाल थियूं आहिनि उन्हनि खे वरी ॿीहर कचे इलाज मिलण जी ज़रूरत कोन्हे का।
कोर्ट बि लाॾीअ जे काउंसलर इकबाल रिंद खे अर्ज़ु आहे त स्टेज ते अचे ऐं पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे। अदबी संगत आइनी तौर ते उन्हनि माण्हुनि खे नोटिस ॾेई चुकी आहे ऐं हू हुनजो रिप्लाई ॾेई चुका आहिनि। फेसबुक ते रखी सोशल मीडिया ते असां सभिनी दोस्तनि जेको हुनजो रिप्लाई आहे उहो सभिनी ख़बर, उहो रिप्लाई पंहिंजो ॾेई चुका आहे। इंतज़ारु हुनजो कबो आहे त उहो रिप्लाई ॾियण में का डिले कनि या हुनखे इंगाइण जी कोशिशि कनि, पोइ त अॻिते हली इहो इशू थी थो सघे त हुननि जे जवाब जो इंतज़ारु कोन कयो वियो। पर जॾहिं हू पंहिंजो जवाबु रिकॉर्ड ते रखी चुका आहिनि, आउं सम्झां थो पोइ हुनखे फर्दर डिले करणु इहो को जस्टिस डिनाइड थींदो। उन करे ऐं ॿी ॻाल्हि उहा कॉन्स्टिट्यूशनल आहे, उहा इहा आहे त उहो इदारो आहे जंहिंमें पाण अॼु वेठा आहियूं उहो इन सॼे आइन खे ई तरमीम करे सघे थो, आइन खे तब्दील करे सघे थो, आइन जी का बि शिक उॾाए सघे थो। उन करे त इहा जेका गुंजाइश जेका दोस्त करण जी ॻाल्हि था कनि इहा जस्टिफाइड कोन्हे ऐं हिन इदारे खे इहो फ़ैसिलो करे छॾणु खपे। पोइ जेको फ़ैसिलो एक्सीडेंट राय सां थिए उहो फ़ैसिले करण जो जेको अहवान आहे उहो मज़ाक़ आहे ऐं को बि डिसीशन उहो कंहिं कोर्ट में आउं चवां थो चैलेंज कोन थी सघंदो ऐं जेकॾहिं विया बि सही त हुननि जी उहा रिक्वेस्ट हुननि जी पिटीशन लिमनी में डिसमिस थी वेंदी। मुंहिंजो रुॻो एतिरो चवणु आहे हाणे अॼु को फ़ैसिलो करे। सिंधियत की संगत शाख लाड़काने के सेक्रेटरी आदम अब्बास की ॻाल्हि अचे ऐं जेतिरो मुख़्तसर करे सघे पंहिंजी ॻाल्हि खे और मक़सद ॻाल्हि ज़रूरु न खपे। जनाब सदर ऐं हिते ऐवान में मौजूदु मुंहिंजा अदीब दोस्तो जीए सिंध जीए लतीफ़, थोरो तवजो चाहींदुसि तव्हांजी। ॻाल्हाइणो त घणो हो पर एजेंडा ते ॻाल्हाईंदासीं ऐं मुख़्तसर नमूने ॻाल्हाईंदासीं। जेके दोस्त 18 फेबरवरी वारे इजलास में आया हुआ उन्हनि खे ख़बर हूंदी त 18 फेबरवरी वारे इजलास जी सदारत मूं कई हुई ऐं उन में गोड़ गमसान बि थियो हो ऐं एतिरो गोड़ गमसान थियो हो त कुझु दोस्तनि ते असांजा फ़ैसिला न पहुची सघिया हुआ। इन गोड़ जी यलगार में उन खां पोइ जॾहिं मां वापसि ॻोठ वियो हुउसि त मूंॾां फ़ोननि जा टड़का थी विया, SMS जा धूड़िया थी विया, फेसबुक जे मैसेंजर ते मुंहिंजे ख़िलाफ़ गारियूं ॾिनी वियूं ऐं बार बार ज़ोर भरियो वियो त तव्हां सदर हुयो, तव्हां वज़ाहत कयो त उते कहिड़ा फ़ैसिला थिया ऐं कहिड़ा फ़ैसिला न थिया। मूं उन्हनि खे चयो हर मैसेज जे जवाब में त मां कंहिं बि फ़र्द वाहिद जी आॾो जवाबदार न आहियां न ज़िम्मेदार आहियां, त मां उनजी वज़ाहत पेश कयां। तंहिंजे करे ऐवान में फ़ैसिला थिया, वरी बि मां सिंध काउंसिल जे ऐवान में उन्हनि जी वज़ाहत कंदुसि ऐं हीउ मुंहिंजो सुप्रीम इदारो आहे। तंहिंजे करे मां गुज़िरियल इजलास जे तव्हांखे यादि हूंदो त जॾहिं गोड़ वधी वियो हो ऐं गोड़ वधी वञण खां पोइ जेके दोस्त वेठा उन्हनि खे यादि हूंदो त जॾहिं गोड़ वधी वञण खां पोइ मूं आयो हुउसि आख़िर में मूंखे बि सही नमूने सां न ॿुधो वियो। मां उते इहा ॻाल्हि ज़रूरु चई त हिन अॼोकी कार्रवाई में मौजूदु समूरी एजेंडा मां ॿाहिरि कयां थो। तव्हांखे यादि हूंदो मूं चयो त समूरी एजेंडा ऐं एजेंडा में छा हुयो, छा कुंजा इलाक़ हुया, या त उन्हनि एजेंडाउनि खे ॿुधणु ॾियो या त उन्हनि एजेंडाउनि खे अचणु ॾियो। जे नथा अचणु ॾियो त बहसियत सदर हिन अहवान जे तवसुस सां माण्हुनि खे बहाल कयां थो, मां चयो। तंहिंजे करे हीउ हलो ठीकु आहे, जेकॾहिं उन ते बि एतिराज़ हुयो त मंज़ूर मंगी साहब मुंहिंजी उन कारोबारी कमेटी जे फ़ैसिले खे हिन अहवान जे सुप्रीम इदारे मां मंज़ूर बि करायो। तंहिंजे करे हाणे का बि गुंजाइश न आहे हिन शइ जी। हिकिड़ी वज़ाहत करे पोइ आउं पंहिंजी जॻह वठंदुसि, उहा आहे बेतमादी जी रिथ ऐं ख़ाली जायूं भरणु। इन सूरत में 3 महीने ताईं तव्हां हुननि खे ॾींदो लिखत में, उन खां पोइ हिते न बेतमादी जी रिथ आहे न ख़ाली जायूं भरण आहे, हिते आहे मेंबरशिप जो ख़ात्मो। महिरबानी। सिंधी अदबी संगत ज़िलो उमरकोट जे राबता सेक्रेटरी लाल सिंह सोढेकर साहिब स्टेज ते मेरे ख्याल जो ज़ाहिर करें। दोस्तों जीए लतीफ़ जी बोली अजोको ॾींहुं मुंहिंजे लाइ वॾी अहमियत आहे, इन करे हो
जो हिकड़े पासे असांजी सिंधी अदबी संगत सिंधी ॿोली जेका असांजी मां जी ॿोली आहे उन जो सॾु हो, ॿिए पासे आऊं शाह लतीफ़ फाउंडेशन ज़िले उमरकोट जो सदर बि आहियां। होॾा जशन विलादत असांजे मुर्शिद जी हुई भिटशा में। मूं सोचियो त हाणे आऊं कहिड़े पासे वञा। दोस्तो मूं फ़ैसिलो कयो त मुंहिंजे मुर्शिद जी ॿोली जी बका जो मसइलो हिते आहे। मूं हिते शिरकत कई सभिनी दोस्तनि सां गॾु। दोस्तो इते इन हाल में जॾहिं इलेक्शन थिए थी त ॿिए ॾींहुं डॉक्टर साहब अख़बार में मीडिया वारा वेठा आहिनि, रिकॉर्ड ते ॻाल्हि आहे त हू चए थो त मूंखे ज़रदारी हाउस किरायो आहे। मतिलब हू शिकस्त क़बूल करे थो। जेकॾहिं शिकस्त हू क़बूल करे थो त पोइ अॼु आईनी छाजो उहिदेदार आहे। जेकॾहिं किरियल माण्हू ॿीहर बहाल थी सघनि था त असांजे उमरकोट मां खताई थेबो डॉक्टर साहब जे साम्हूं इलेक्शन वड़े थो, उहो किरे थो, असां क़बूल कयूं था त यार उन खे बि त बहाल कयो। सिंधी अदबी संगत मीरपुर माथिरे जे सेक्रेटरी प्रेम प्रतापी गर्ज़ात पंहिंजे ख़्याल गुज़ार करे शौकास नोटिस असां ॾिना हुआसीं, मोकिलिया हुआसीं टिनी ऐं सभिनी 7 ॼणनि खे, डॉक्टर ज़ुल्फ़िकार साहब खे, फुल साहब खे, सिंधी साहब के, यूसुफ सिंधी साहब के, राजपाल साहब जाहिद राजपाल के, उन सां गॾु राशिदी खे जंहिं सदारत कई हुई, मोहब्बत खे ऐं कोसरोट खे जेको जुलूम कंदा जेको मुंहिंजे सोशल मीडिया ते उहो शौकास रखियो। हाणे वरी पुलिस साहब ॾिनी ॾिसो टाइम लाइन ते उन जवाबु छा ॾिनो आहे ऐं उनजे बाबति जेको असांजो ऑडिटर जवाबु छा ॾिनो आहे। ख़ुशूसी तौर ते यूसुफ सिंधीअ जो जवाबु पाइणु खपे। उहो जो सेक्रेटरी जनरल खे गिद्दूअ में दाख़िल कयो वञे लिखियो पियो आहे ऐं उनखे ऐलान कयो वञे उनजी दवा जो ठीकु न आहे। साथियों, जीअं सिंधी जी संगत असां सभिनी जी माउ आहे ऐं उन माउ खे जन माण्हू टुकड़ा टुकड़ा कयो आहे। असां ज़िले ढोलकी स्पेशल शाह मीरपुर माथिरे जे सेक्रेटरी ऐं काउंसलर मखदूम कुरारी वेठो आहे ऐं असांजो ज़िले ढोलकीअ मां उमर ज़िला राब्ता सेक्रेटरी ऐं हिन वक़्तु पिंडार में ज़िले ढोलकीअ जी हिकु यूनिट खां सवाइ सरहद खां सवाइ सभिनी यूनिटुनि जा सभिनी शाखुनि जा नुमाइंदा मौजूदु आहिनि। जन सही थी कई आहे। असां घुर कयूं था कि जन माण्हू आईने खे खोले जन माण्हुनि जी सिंधियत जी संगत जे सेक्रेटरी जनरल लाइ को बि एतिराम कोन्हे, का बि राय कोन्हे। अहिड़नि माण्हुनि जे आइन तहत ईमान जी राय मुताबिक़ मेंबरशिप ख़तम थियणु घुरिजे। जेकॾहिं मेंबरशिप ख़तम हूंदी न थी त ही जेके 4-4 ॼणा वेही करे प्रेस कॉन्फ्रेंसूं करे ऐं कंहिंखे बहाल करे था छॾनि, कंहिंखे हाल पाराए था छॾनि, इहा जेका 11 साल मार्शल आई दौर आहे इन में दोस्तियूं निभाए वयूं। ख़ुदा हाणे दोस्तियूं निभाइण जेको आहे बंदि कयो। आइन जे मुताबिक़ आइन जे रूह जे मुताबिक़ फ़ैसिला थियणु घुरिजनि। अॼु इहो फ़ैसिलो थियणु घुरिजे। तव्हांजी जेका आहे बुनियादी मेंबरशिप आइन जेको आहे उहो ख़तमु करे सघे थो। सिंध काउंसिल इजलास ख़तमु करे सघे थो ऐं सिंध काउंसिल जे इजलास खे चैलेंज बि नथो करे सघिजे। इन करे इन जी राय मुताबिक़ उन्हनि जी मेंबरशिप बुनियादी मेंबरशिप ख़तमु थियणु घुरिजे। महिरबानी। सजाद मीरानी साहब गर्ज़ आहे सिंधी मुसगत शाह प्रियालो जे सेक्रेटरी के पंहिंजे ख़्याल गुज़ार करे मुख़्तसर तौर ते। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साईं 7 महीननि में हू दोस्त 2 दफ़ा कोर्ट में विया आहिनि सिंधी अदबी संगत जे माना सम्झो त ख़िलाफ़। साईं अहमद सोलंकीअ खे पने इन सखर जे कोर्ट में जेको आहे पने हक़ जे हिकिड़े दोस्त जेको आहे उते हाज़िरी ते घुरायो ऐं हाणे संगत जे लाइ ॿीहर जेको आहे कल्ह जेको कोर्ट में विया आहिनि। हाणे तव्हां ॿुधायो त इहे संगत सां केतिरा संगत जा सजण आहिनि। इहे संगत जा सजण न आहिनि। उनजे करे मां चवां थो त अॼु ही सिंध कौंसिल जो इजलास जीअं लतीफ़ जे रसाले में लिखियल आहे त अॻुराई जो करे खता थो खाए। अॻुराई हुननि कई आहे उनखे खता उनखे मिलणु खपे। उनजी खे उन खता जी सज़ा इहा ॾियो त उन्हनि खे संगत मां निकाली ॾियो। ही पूरो इजलास मां उनखे हथ में बि चवंदुसि त इन्हनि दोस्तनि खे संगत मां निकाली ॾियनि।
ॻाल्हि कंहिंखे करणी हुजे त सिंधियत जी संगत शाह हैदराबाद जे सेक्रेटरी तौर जो ग़रदार पर ख़्याल अञा अचे थो बुजुर्ग सेक्रेटरी पर सेक्रेटरी से ॻाल्हाईंदे न हू बि ॻाल्हाए थो हमारी हा अचो सिंधियत जी संगत काउंसलर शाह नौशर अफरोज जे काउंसलर अमजद मेमन साहब साईं शुरूआत हिते जेकी थी तकीर मूंखे कने कहाणी नओं देरो कांजण माहौल अहिड़ो ठही वियो त हिते डिक्टेट पई करे नओं देरो ऐं काफ़ी उन खां पोइ चपकलशूं थियूं ज़ाहिद राज पर मुंहिंजो नौशर अफरोज जो आहे उहो जॾहिं शाख नौशर अफरोज में मेंबर ई न आहे आईनी मसलो इहो आहे त हिते सेक्रेटरी गुलमूड़ो वेठो आहे काउंसलर मां आहियां वो मेंबर ही ना है तो वो रहंदो कीअं सिंधियत जी संगत शाख सिजावल जे सरवेज जे पुत्र हिलानी पुत्र सूरत सिजावल जे क़र्ज़दार जे ख़्याल गुज़ार करे सिजावल जे काउंसलर असांखे पोइ बारी मंगी ऐं अमीर मंगी सिंह सॾियो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सिंधियत जी संगत में असां रोज़ लॻे खां वठी कानून जी इज़त में सफ़र कंदा पिया थियूं ऐं बुज़ुर्ग यारहं पोइ असां हुननि दोस्तनि सां गॾु थियासीं जवाब मलाब सां गॾु हुयो हुन में अहमद सोलन जी सां असां हिन टेलर खे लॻायासीं असां वाइदो कयो त सिंध जो हिकिड़ो सुठो संचनार आहे उनखे हिन मनसब जी ज़रूरत बचाईंदासीं ऐं उहो वाइदो असां पूरो पूरो कयो त अहमद सोलन जी सिंधियत मिशन जे तारीख़ जो वाइद सेक्रेटरी जनरल जी गॾु ॾिनी सां सॼी रखी न त सिंधियत मिशन जे चूंडुनि में सभु आहिनि हिकु ॿ या बराबरि जे हैसियत में जेके पूरो कयो आहे भई अहमद जो सोलन जी ख़ुशी थींदी आहे जो सिंध जी कामयाबी खे सभ खां वधीक वोट ॾेई करे सुधारो कयो गुज़िरियल 2 महीननि खां सिंधियत मिशन जो जेको हथियार जो दौरान पैदा कयो आहे उन दौरान जा जेके जेके माण्हू आहिनि उन्हनि खे बिल्कुलु सलाह मिलणु घुरिजे असां उनजा हामी आहियूं त जिन माण्हुनि पंहिंजी माउ खे न सुञातो जिन माउ जे सनी खे न सुञातो उनखे चओ त मुंहिंजी नगरीअ मां निकिरी वञे उन्हनि जी उन नगरी में रहण जी का ज़रूरत कोन्हे ख़ासि तौर ते जेको उताई 2 कलाक माण्हू सलीम चांडियो जेको जंहिं दोस्त सां बहस कयो आहे त हुन 10 कलाक जे कलाक ॻाल्हायो कोन्हे सिंधियत जी संगत शाह कराची के काउंसलर बारी मंगी क़र्ज़दार पर ख़्याल गुज़ार करे ये सेल लगी थी ये सेल लगी थी ओथरे से बाहर कोई आया हुआ साबियो शायद रंग तो आज कल हजी हो गया हुआ जे वक्त चढ़ा के शान करे ऐं खाने में जमा करे तो वक्त असा जो बंद करे जो बुलाया वक्त साईं असा जो गलत मौक़ूफ़ है मां थोड़ो मुख़्तसर 2 मिनट वठंदुसि त मुंहिंजो सिंधियत जी संगत मां बारी मंगी 1985 खां वठी सिंधियत जी संगत सां लाॻापियल आहियां ऐं मुख़्तलिफ़ सियासी प्रोग्रेसिव गवर्नमेंट जी नज़र बि कई आहे पर मां तव्हां सां सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि शेयर कंदुसि त रूस में चङे ताक़तों जी कमेटी ईअं असांजे अदबी संगत वांगुरु हिकु कमेटी हुई उन्होंने गॾियल राय सां मुतफ़िक़ राय सां हिकिड़ी शइ तय कई त रूस जो जेको बि तरक़ी पसंदि अंदर आहे सॼी दुनिया जे ॻोल्हनि में हुनखे ट्रांसलेट कयो वेंदो तमामु हिकिड़ो लिटरी नज़र कमु हो पर हुन आइन ते चङे ताक़तों खां वठी ॻोल्ही ताईं हुनजो सही थियल हो जॾहिं उन चङे ताक़तों जी कमेटी जे हिकिड़े मेंबर सिर्फ़ु अमेरिका में उन्होंने रेजोल्यूशन के खिलाफ स्टेटमेंट ॾिनी त सॼी रूस जी कांग्रेस पार्टी खे फ़ैसिलो कयो त इहो रुॻो चङे ताक़तों जी कमेटी जी उन आइन जी इनलाफ़ी न आहे पर सॼी असांजी कांग्रेस पार्टी जी इनलाफ़ी आहे ऐं उनजी मुअतल कई वई ऐं कई साल मुअतल थी ऐं हींअर ख़बर पई आहे त जॾहिं उहो इस्ताली जी धीअ मरी वई त उनजे वॾी मुश्किल सां पीटर जी कमेटी उनजी महिनत खे बहाल कई आहे सिंध काउंसिल जो इजलास वो नजरिया के झमो इजलास है मां इन इजलास में कई दफ़ा आयो आहियां त ऐं रोज़गार जे सॼे माहौल जे दोस्तनि जे माहौल ऐं
ऐं उनजे माण्हुनि जो मिज़ाज शरीर फिक्री संगत खे मां हाणे बात बि छो त कराची शहर जा मेंबर रहियो आहे त ही सिर्फ़ इजलास ही काउंसिल जो इजलास एॾो जमूरी ऐं हक़ीक़ी ऐं नज़रियाती आहे जो हिन जो को बि फ़ैसिलो छाकाणि त मां हर वेह न आहियां मां वेंदड़ मार्केट आहियूं चाहींदे बि ख़बर आहे असां कीअं हुनजी पार्टाई कंदा आहियूं त इन जो को बि डिसीजन किथे बि चेरे बि नथी थी सघे। सिंधी अदबी संगत शाख ॾहकीअ जे काउंसलर फिदा मलक खे अर्ज़ा त पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे मुख़्तसर तौर ते त असुल ॻाल्हि इहा आहे त अॼु जेके असां आहियूं क़ौमुनि जो नालो हुजण कंदा आहियूं क़ौमुनि जा फ़ैसिला कंदा आहियूं पर छा असांखे पंहिंजे फ़ैसिले जो ख़्यालु कोन्हे हिन हेल्थ सिंध खे पंहिंजे फ़ैसिले जो ख़्यालु कोन्हे। ऐं ॿियो त असां माना छा अॼु संगत इन पोज़ीशन में आहे त अॼु खां पोइ असां हिक खे सवाल जवाब ॾियूं हुन हू सवाल कंदा असां जवाब ॾियूं हुन हू कुझु कंदा आहिनि असां ॻाल्हायूं छा अहमद सोलंकी जो दौर इहो सॼो लॻाई दौर गुज़रंदो असांखे अॼु सिंध काउंसिल जो सुप्रीम इजलास आहे इन सॼे सुप्रीम इजलास खे असांखे अॼु बि करणो पवंदो अॼु बि असांखे अहिड़ी पोज़ीशन में कोन्हे त ईंदड़ ज़बान छानण लाइ या हिकु साल लाइ वेही तकड़ा बर्दाश्त करे असांखे तकलीफ़ी और तांत्रिक कमु करणो आहे असांखे रुॻो जहिड़ो कोन करणो आहे इन्हनि में अॼु ई फ़ैसिलो कान मुंहिंजी ज़ाती लाइ अॼु ई फ़ैसिलो कयो वञे ऐं इन चैप्टर खे अॼु ई एंड कयो वञे पोइ तकलीफ़ खे तांत्रिक कमु थिए महिरबानी। सिंधी अदबी संगत ज़िलो कराची जे ज़िले कराची जे राब्ता सेक्रेटरी साईं अमीन मक्सी साहब खे अर्ज़ आहे त पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे ऐं असां नतीजनि जे वेझो वञी रहिया आहियूं ऐं हीउ इजलास अव्हां जे राय सां को बि नतीजो ॾींदो ऐं मुश्तरकाई ॾींदो सभिनि खे ॻाल्हाइण जो ऐं इज़हार करण जो हक़ आहे जेका बि राय रखे उहो पंहिंजी ईमानदाराना राय रखी सघे थो। हर सूरत में सिंधी अदबी संगत हिकु हुई हिकु रहंदी ऐं हिकु ई रहणु घुरिजे। असां कंहिं बि सूरत में असां पंहिंजो हिसो त करे सघूं था पंहिंजे दिली दिमाग़ जो हिसो करे सघूं था त सिंधी अदबी संगत खे मुतरका ॾिसणु चाहियूं था ऐं असांजी कोशिशि आख़िरी दम ताईं अहमद सोलंकी जी ऐं अवां सभिनी जी इहा ई आहे त सिंधी अदबी संगत गॾु हलंदी। साईं साहिब सदर अदब शूर साहब ऐं ऐवान में हाज़रीन साईं मुंहिंजा ॻाल्हि इहा आहे ऐं मुख़्तसिर अर्ज़ु रखणी आहे त जीअं सिंध जी वहदत मुक़दस आहे ईअं अदबी संगत जी वहदत बि मुक़दस आहे उन जे बरक़रार रखण जे लाइ हीउ ऐवान अॼु जेको सो कठो थियो आहे ऐं उनखे हक़ आहे उनखे राइट आहे जमहूरी तौर तरीक़े सां असां उनखे मेंटेन कयूं ऐं उन वहदत खे बरक़रार रखण जी कोशिशि कयूं। उनखां पोइ जेको बि जमहूरी तौर ते हिन इजलास जो जेको फ़ैसिलो थींदो उहो असां सभिनी खे क़ाबिल क़बूल हूंदो ऐं अहमद सोलंकी साहब इलेक्टेड ऐं जमहूरी तौर ते मुतफ़िक़ राय तौर ते सेक्रेटरी आहे उहो 2 सालनि लाइ सेक्रेटरी रहंदो जॾहिं वरी इलेक्शन थींदी त उन ॻाल्हि खे वरी जेको सो ॾिठो वेंदो असांजी भरपूर नुमाइंदगी बारी बंगी साहब करे चुको आहे मां उन सां जेको सो मुतफ़िक़ आहियां वरी हिकु दफ़ो ॿीहर इहा ई गुज़ारिश आहे त दोस्तनि खे जज़्बाती या पर्सनल न थियणु खपे। महिरबानी। थरपाकर जे राब्ता सेक्रेटरी नाशाद समो साहब गर्ज़ है त पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे। थकाई थरथेल चिंगारी चढ़ चोटी है हलंदे होत पुनने भव मेरी भेल उठी राव रेल वेचन तावारी वरे। हक मौजूद दोस्तों जी सिंधी अदबी संगत अॼोको इजलास जे मसइले लाइ घुरायो वियो आहे उहो मसइलो असांजी दिलनि तां हिकिड़े खंजर जे गुज़रियो आहे। सिंधी अदबी संगत खे 2 अध करणु मतिलबु पंहिंजी धरतीअ खे पंहिंजी माउ खे विराइण जे बराबरि हुयो। जेको अमल जिन माण्हुनि कयो उन अमल खे असां उन वक़्तु रद्द करे चुकासीं सोशल मीडिया ज़रिए प्रिंट मीडिया ज़रिए ऐं पंहिंजे ऑफिशियली तरीक़े सां सिंधी अदबी संगत जे ऑफिशियली तरीक़े सां। पर अॼोको जेको इजलास आहे उहो सुप्रीम इजलास आहे ज़ाहिर उन ॾींहुं फ़ैसिलो करिणो आहे त जिन सिंधी अदबी संगत खे विराइण जी साज़िश कई ऐं जिन इंतिहाई गैर अदबी गैर आइनी क़दम खयो उन्हनि जे ख़िलाफ़
हिन इजलास में हिन सुप्रीम काउंसिल में अॼु ई फ़ैसिलो वरितो वञे ऐं सभिनी जी इतफ़ाक़ राय सां फ़ैसिलो वरितो वञे। जेके बि दोस्त वेठा आहिनि, जेके 190 उहिदेदार सिंधी अदबी संगत जा हिते मौजूदु आहिनि, उन्हनि सभिनी जी इतफ़ाक़ राय सां फ़ैसिलो वरितो वञे। 195 मुंहिंजी ॼाण में इज़ाफ़ो कयो, महिरबानी साईं। अॼु जेका एजेंडा आहे उन एजेंडा ते आउं इहो ई चवंदुसि त सभिनी जी इतफ़ाक़ राय सां जिन अदबी संगत के बंद करण की कोशिश कई है, उन्हें बुनियादी मेंबरशिप खत्म करे, उन्हें उहदन से खत्म करे ऐं नवा उहदेदार चूंडिया वञनि। तव्हां सभिनी महिरबानी। सिंधी अदबी संगत ज़िलो सांगड़ ज़िले सांगड़ जे राब्ता सेक्रेटरी सैयद सजाद शाह राशिदी गर्ज़ आहे त पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे। अस्सलाम वालेकुम जी। असां घणो टाइम कोन वठंदुसि, ॾाढे मिनट खां पोइ 2 मिंट मिलिया आहिनि। इहे त उहे 5 ॼणा सुप्रीम काउंसिल न हुआ। सिंध जी जेका इहा संगत जो सुप्रीम काउंसिल आहे जिन आमन खे हटायो ऐं उन खां पोइ जनरल सेक्रेटरी क़ाइम मक़ामनि जी आइनी इजलास जेको गैर आइनी इजलास सॾायो। पर मां हिकिड़ी ॻाल्हि गुज़ारिश कयां थो त साईं डॉक्टर मुश्ताक़पुर साहब पंहिंजे फेसबुक ते राति टाइम लाइन ते हीउ जेको मुक़दस ऐवान आहे, हीउ जेके अदीब सॼी सिंध मां हिते गॾु थिया आहिनि, उन्हनि मां फरमायो आहे त हैदराबाद में का टुकू अदीब गॾु थिया आहिनि। हीउ अदीब फेसबुक खोले ॾिसो, हिकु हिन सॼे ऐवान जी, हिन मुक़दस ऐवान जी हीउ अदीब, हीउ मासूम हिसा ख़्यालनि वारा, हिननि कंहिंजा रोड़ा न तालिया आहिनि। मां गुज़ारिश थो कयां त हीउ ऐवान मज़म्मत करे डॉक्टर साहब जे लफ़्ज़नि जी जेके हुन फरमाया आहिनि, हिन मुक़दस ऐवान जे तक़दुस जो ख़्याल रखियो आहे, असां मज़म्मत कयूंसि पिया। असगर सुजाग सेक्रेटरी ठुलो पंहिंजे ख़्याल जो इज़हार कंदो मुख़्तसर। अॼु संडे मैगज़ीन अवामी आवाज़ में टाइटल मज़मून आहे, तव्हां उहो ज़रूरु पढ़जो। उन ते मां तफ़सीली रोशनी विधी आहे। सॼी 2006 खां वठी सॼी हिस्ट्री, इन जेके बि गैरानी कम कया, जेकी ज़्यादतियूं कयूं, सॼो मां तज़किरो कयो आहे। असांजे साथीअ गुलमूरो ठटे वारे इजलास जो ज़िक्र कयो। हालांकि उहो ठटे वारो इजलास अॼु ताईं बि सिंधी अदीबनि खां कोन विसरियो आहे। हिकिड़े अदबी इजलास में मरकज़ी कारोबारी कमेटीअ में अदीबनि जा गला पकड़िया वञनि, अदीबनि जे कंधनि ऐं ॿाहुनि खां पकड़े छिके धिके ॿार कयो वञे ऐं छा थी गुलपाशी कई वञे, कहिड़नि लफ़्ज़नि सां गुलपाशी कई थी वञे। सेक्रेटरी जनरल तॾो को चवे थो त इहे बिगोड़ी ऐं छड़ पिसंदो आहे, इहे बिगोड़ी ऐं छड़ पिसंदो आहे। असां हिकिड़ी तामीरी तनक़ीद कईसीं त बिगोड़ी ऐं छड़ पिसंद थी वियासीं, पर तव्हां 4 मार्च ते अदबी क्राइम कयो आहे, तारीख़ जो वॾे वॾो अदबी क्राइम कयो आहे। तव्हां मुजरिम न आहियो, तव्हां मुजरिम न आहियो। मां त इन लाइ जो आहियां त इहा ॻोल्हा कयो, मां सम्झो 10-12 शाखुनि खां वधीक हुन में शिरकत न हुई, पर जेके बि शरीक थिया आहिनि उहे शरीक मुजरिम आहिनि, उहे शरीक मुजरिम आहिनि। उन्होंने अदबी संगत जा गैर आइनी इजलास सॾाए, गैर आइनी फ़ैसिला करे, सिंधी अदबी संगत जेका कानूनी आइनी आहे उन खां निकिरी चुका आहियो, पाण खे पाण नेकारी ॾेई चुका आहियो। अदबी संगत खां हिकिड़ो माण्हू हलियो वञे, निकिरी हलियो वञे, उहो अदबी संगत में मेंबर त रहियो ई कोन। ऐं जे मेंबर न रहियो त उहिदेदार भला कीअं रहियो, त उहिदेदार सभु नाइल थी विया आहिनि। इन जे करे हिन समूर जे ख़िलाफ़ सख़्तु कार्रवाई थियणु खपे, ॻोल्हा कई वञे, जेके बि शरीक थिया हिन में उन समूरनि जे ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे ऐं इहो फ़ैसिलो अॼु कयो वञे त का बि शाख उन्हनि जे जेकॾहिं कंहिं सॾ में शामिल थी, उन्हनि जे गैर कानूनी इजलासनि में शिरकत कई त उनजे ख़िलाफ़ कानूनी आइनी कार्रवाई थियणु खपे ऐं जेके शरीक थिया उन्हनि जी मेंबरशिप त बिल्कुलु ई ख़तमु कंदो ऐलान कयो। महिरबानी। अमर लिगाई साहब जी अर्ज़ आहे, सेक्रेटरी सिंधी संगत साहब सांगड़ जे दोस्तों
सिर्फ़ु हिकिड़ो नुक़्तो अर्ज़ु रखंदुसि दोस्तनि जे साम्हूं। अदबी संगत ते अहिड़ो वक़्तु कॾहिं बि न आयो आहे जेको हिन भेरे असां महसूसु कयूं पिया। हक़ीक़त में आईनी तरह तव्हांजी जेका बॉडी आहे इहा ई मजाज़ आहे। तव्हां सभु जेके गॾियल फ़ैसिलो कंदो उहो ई फ़ैसिलो जेको आहे हक़ीक़त में ॾींदो। त ऐवान जेको फ़ैसिलो करे उन सां गॾु बीहजे ऐं उहो ई बहितर फ़ैसिलो आहे। तव्हां दोस्तनि बहितर अख्तर दरगाही खे चवंदा आहिनि वॾी महिरबानी। मां सम्झां थो सभ खां पहिरियां त मां सिंधियत जी संगत रोड़ी शाख जे अलाहात खे बहाल करण ते हिन इजलास जो बल्कि उन खां अॻु में जेको कारोबारी कमेटी जो इजलास थियो उनजो शुक्रियो अदा कयां थो। उहो फ़ैसिलो आईनी हुयो, अॼु उनखे वधीक हिन सिंध काउंसिल इजलास में बि सेकंड कयो वियो आहे। असल में सूरत हाल बिल्कुलु वाज़िब थी चुकी आहे। मां हिकिड़ो सिर्फ़ु इंकिशाफ करणु चाहियां थो जेको 21 सालनि खां पोइ कयां थो त जिन संतनि दोस्तनि खे शौकास सेक्रेटरी जनरल साहब ॾिना आहिनि उन्हनि मां हिकिड़े दोस्त 1996 वारी इलेक्शन में मुंहिंजे नॉमिनेशन पेपर ते फार्जरी कई हुई ऐं उनजी इंक्वायरी इलेक्शन कमीशन कई, जंहिंजो चेयरमैन वलीराम वल्लभ साहब हुयो, ज़ैब सिंधी साहब जो मेंबर हुयो। मूं कंप्लेंट कई हुई, उन दोस्त मूंसां तमामु घणी माज़रत कई ऐं मां ॾिठो त सिंधियत जी संगत जो मफ़ाद इन में आहे त असां हिन खे माफ़ कयूं ऐं मां हुनखे माफ़ करे छॾियो। इहा उन माण्हूअ जी मेंबरशिप त उहा इलेक्शन कमीशन बि ख़तमु करे रही हुई ऐं उन दौर जो अख़बारूं खोले ॾिसो, उन्हनि अख़बार में वाज़िब हुयो जेकॾहिं हीअ शइ साबित थी वेंदी त इन माण्हूअ जी बुनियादी मेंबरशिप ख़तमु कई वेंदी। इहो ख़ुदि इलेक्शन कमीशन जो पावर आहे त ही माण्हू इन ज़हनियत जा आहिनि। सिधी सही ॻाल्हि पई आहे, बिल्कुलु कुल में को बहस ई न आहे। हाणे त सूरत हाल बि वाज़िब थी वई आहे त ज़ाती राय जो या कंहिं हिकु शाख जी राय जो असांखे एतिराम आहे। उहा हुनजी शाख जी राय आहे, उहा हुनजी सेक्रेटरी जी या काउंसिल जी ज़ाती राय आहे, सभिनी खे एतिराम आहे। जो मूंखे बि एतिराम आहे, सभिनी दोस्तनि जी ज़ाती राय जो, शाखुनि जे राय जो, मंज़ूर मंगी साहब जे राय जो बि एतिराम आहे, सभिनी जो एतिराम आहे। पर फ़ैसिलो हमेशह अक्सरियती राय सां थींदो आहे ऐं अक्सरियती राय जेका हिते हिन वक़्तु ताईं वाधी चुकी आहे उहो फ़ैसिलो बाक़ाइदा थींदो। मां सिंधियत जी संगत रोड़ी शाख जे तरफ़ां पंहिंजी इहा राय ॾियणु चाहियां थो त सिंधियत जी संगत जे आइन जी रोशनी में ही असांजा दोस्त असांजी अदबी संगत खे अधोत करण जी न सिर्फ़ु साज़िश, इन में माण्हू कुझु हुनखे साज़िश चवनि था पर ही साज़िश खां कुझु अॻिते वधी विया आहिनि। असां अदबी संगत खे अधु थियणु न ॾींदासूं ऐं अॼोको इजलास जेको तव्हांजो इंतिहाई तारीख़ी आईनी ऐं तमामु अज़ीम इजलास आहे, हिनखे पूरो हक़ आहे। ही सुप्रीम काउंसिल आहे, ही तव्हांजो अहिड़ो इजलास आहे त जेकॾहिं कंहिं आइन में को जेकॾहिं मुंझारो पिया आहे त तव्हां उनखे अमेंड बि करे सघो था, अमेंडमेंट बि करे सघो था पिया। पर हिन वक़्तु ताईं जेका आइनी सूरत हाल इहा आहे त जेको सिंधियत जी संगत जे आइन सां गद्दारी करे थो, जेको पंहिंजे तहरीर तक़रीर या अमल जे ज़रिए सिंधियत जी संगत जे मक़सद खे क़तल करे थो, सिंधियत जी संगत खे क़तल करे थो, त हुनजे लाइ माफ़ी जी काई बि गुंजाइश न आहे। ईअं पोइ इहा शइ रिपीट थींदी रहंदी। मां इहा राय ॾियां थो त सिंधियत जी संगत जे आइन जी रोशनी में अॼोको इजलास इन्हनि दोस्तनि जिन अदबी संगत खे विरहायो आहे, विरहाइण जी साज़िश कई आहे, पाण पंहिंजे अदबी संगत जे आइन मूं पाण खे बहाल करे छॾियो आहे, उन्हनि जी बुनियादी मेंबरशिप ख़तमु कई वञे। साईं रजिस्टर साम्हूं आहे। ही इजलास हाणे 200 काउंसलर ऐं सेक्रेटरी राब्ता सेक्रेटरी ते ही इजलास मुश्तमिल आहे। हर फ़ैसिले जो अख़्तियार ही अॼु ॻाल्हि रखे थो। ही 200 मेंबरनि यानी सिंध काउंसिल जा मेंबर, शाखुनि जा सेक्रेटरी, काउंसलर ऐं राब्ता सेक्रेटरी, 200 राब्ता सेक्रेटरियुनि, शाख जे सेक्रेटरियुनि, काउंसलरनि ते मुश्तमिल इजलास हली रहियो आहे जेको फ़ैसिले लाइ हली रहियो आहे। दादू शाख जे काउंसलर आशिक़ दादवी ख़तमु था कयूं। हा, तव्हां अचो। सभिनी खे हक़ मौजूद दोस्त गाॾी घोड़ी ना कंदी उठनि जी हर को राय ॾियण त घणा दोस्त ॻाल्हाए वञनि। असीं न चऊं त
जेके अदबी संगत खे नथा मञनि, जेके अदबी संगत जे आइन खे नथा मञनि, जेके गैर आइनी अमल वेठा कनि, जेके कोर्ट ताईं पहुता आहिनि, पहिरियों दफ़ो असांजी अदबी संगत जे दाद रहियो आहे, उन्हनि जी कहिड़े बि तरीक़े सां बुनियादी मेंबरशिप ख़तमु कई वञे। असां ॿी ॻाल्हि खां ॿुधण नथा चाहियूं, असांखे दादो मिले अहिड़ा न आहे। मीरपुर खास जिले के राब्ता सेक्रेटरी शेरमन हालेपुर के अर्जा के बड़े ख्याल मिला। दोस्तों अस्सलाम वालेकुम। जीए सिंधी बोली अज दोस्तन के मुबारक हुजे जो ये ऐवान अज 200 मेंबरन की सूरत में कामयाब थी चुको है। असां इन कामयाबी की तमाम खुशी में आए असां उन मुखालिफ धुरन के एक मैसेज दे रहा है आइन मुताबिक वो जैसे मौतन थी चुका है जे ऐवान यो राय दे तौर पर वो मौतन थी चुका है। इनमें का देर उन्हनि न खपे। ये रस्ते वो मौतन थिया ऐं असां सिंधी अरबी संगत अहमद सर की ताकत आहे अदा रज़ा भाई अदा सभिनी जेके सेक्रेटरी आहिनि काउंसलर ऐं ज़िले राब्ता सेक्रेटरी महिरबानी करे पंहिंजे कुर्सीअ ते बि हथ मथे कनि जेके सेक्रेटरी काउंसलर आहिनि। हीउ इजलास मुश्तरका राय सां जेके 3 उहिदेदार आहिनि आउं सिफारिश कयां थो सिंधी अदबी संगत सिंध जे सेक्रेटरी जनरल जे हैसियत में सिंध काउंसिल खे सिफारिश कयां थो ज्वाइंट सेक्रेटरी साहिब राज पर मोहब्बत सरतो खजानची आडिटर ऐं खजानची उर्स ओठे जी बुनियादी मेंबरशिप खत्म करने लाइ इजलास सिफारिश करे तो डॉक्टर जुल्फकार सियाल जंहिं सिंधी अदबी संगत जे पुठीअ में छो आयो आहे अधु कयो आहे जुल्फकार सियाल सेक्रेटरी शाख बाराणी मुर्जेरी मुश्ताक फुल सेक्रेटरी शाख कुंभ ऐं यूसुफ सिंधी सेक्रेटरी दरो उन जी बुनियादी मेंबरशिप रद्द करे थी। सिंधी अदबी संगत फैसलो करे थी त राशिदी पीओ रोज छा राशिदी जंहिं सदारत कई उन गैर आइनी गंजाई जी उन सजा तौर असेंबली इजलास उन जी मेंबरशिप मोटल मेंबर जेके आहिनि मुख़्तलिफ़ शाखुनि जा खलील आरिफ जो माशूक दारे जो काज़ी बदमा रऊफ़ निज़ामानी कराची मां इम्तियाज़ दानिश ऐं गोश पीरज़ादो अमर पीरज़ादो मसरूर पीरज़ादो मरहूम अयाज़ ज़ानी जी हिननि जी मेंबरशिप रद्द कई हुई ऐं ॿिया जेके बि नाला तव्हांखे अची वञनि हीउ इजलास हुननि जी मेंबरशिप खे बहाल करे थो। जिले सजावल जे राब्ता सेक्रेटरीअ जे उन इजलास ते आईने में वियो हो अब्द धमाच उन जी बुनियादी मेंबरशिप रद्द करे थी। हीउ इजलास रोहल कानून खे जेको बिना सबब जे बिना ॻाल्हि जे टंडोल यारबा ऐं इनायत लिगारीअ जी कहाणीकार हसीन ख़ूबसूरत शायर रोहल कानून जी टंडो ॿिया मां जेका मेंबरशिप हुननि रद्द कई हुई उहा बहाल करे थी। बनो आकिल शाह जे जेके सफ़र कदोड़े थे ऐं काउंसलर असद चाचड़ खे उनखे ही काउंसिल इजाज़त ॾिए थी त पंहिंजो कमु सिंधी अदबी संगत जो शुरू ज़िले राब्ता सेक्रेटरी नवाब शाह शताब सरदारीअ जी हुन एप्लीकेशन मूंखे इस्तीफ़ा ॾे वीचारे मोकिली आहे ऐं मां सिफारिश करियां थो उहा वीचारे में विझी इस्तीफ़ा मंज़ूर करे थी। बुनियादी मेंबरशिप ख़त्म ऐं बुनियादी मेंबरशिप रद्द
शिकारपुर जो जिला रास्ता सेक्रेटरी शख्स अपने जीवन बुनियादी रद्द करे दो जेके शाखूं उन शाखुनि जे सभिनी सेक्रेटरी खे शोकास नोटिस जारी कया विया। अक्सर दरबेदारी जी में दर्शक बहाल कमेटी में दींदा हूंदा कोई मामलो न आहे। हाणे तव्हां पंहिंजो कम कयो था कम घणा कारोबारी कमेटी जा ऐं लानर चने साहब जी मेंबरशिप पंहिंजो शाख रद्द कई आहे। असां उन खे तौसीक़ करियो चाव जी सूबे डेरे जे मेंबर ऐं ज़िले राब्ता सेक्रेटरी खैरपुर मीरस जी शाख पंहिंजी बुनियादी मेंबरशिप रद्द कई आहे। हीअ इजलास हुन खे मंज़ूर करे थो। नौजवान जेके गुम कया विया आहिनि इजलास घुर करे थो त उनखे ज़ाहिर करे कोर्टुनि जे या अमलगंज कयो वञे। जेके टे उहिदेदार आहिनि अचो वेहो त उन्हनि जी चूंड खणणु खपंदी छाकाणि हो मोटल थी विया। हाणे असांखे चूंडल आहिनि हंध सां सलीम चन्ना खे राब्ता सेक्रेटरी हैदराबाद पंहिंजे शाखुनि जे अक्सरियती राय सां उनखे चूंडियो आहे। हीउ इजलास उनखे मंज़ूर करे थो। जमहूरी रवायतुनि जी पड़ताल कई आहे। कोशिश मुंहिंजी इहा आहे त उन पासे वञा जो एतिराम आहे पर हिते जेको ओपन वोट आहे दिलि करे थी जेकॾहिं पंहिंजो वोट इस्तेमालु थिए इलेक्शन चूंडजी अचनि उहो केतिरो मुमकिन आहे। तव्हां ॾिसो बेतमातीअ जी रिथ या इस्तीफ़ा या बुनियादी मेंबरीअ जे ख़ात्मे सबब या कंहिं ॿिए सबब जे करे मर्कज़ी उहिदेदार जी ख़ाली थियल जाइ सिंध संगत काउंसिल जे मेयर ताईं आरजी तौर भरण जो अख़्तियार मर्कज़ी कारोबारी कमेटी खे हूंदो। हीउ ॿुधो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो कारोबारी कमेटी खां वधीक हीउ इदारो सिंध काउंसिल आहे। सिंध काउंसिल उहो इदारो आहे तव्हां सेक्रेटरी काउंसिलर ज़िले राब्ता सेक्रेटरी वेठा आहियो मां हिकिड़ी शाख मेयर जो सेक्रेटरी आहियां। जेको इदारो संगत जे आइन में तरमीमूं करे थो जंहिं इदारे जे पारां आइन में थियल तरमीमूं संगत जे आइन जो हिसो थी वञनि थियूं जेकॾहिं हीउ इदारो हीउ ऐवान अक्सरत सां चाहे त के बि दोस्त छो त कारोबारी कमेटीअ खे जॾहिं अख़्तियार आहे त सिंध काउंसिल उन खां वधीक पावरफुल इदारो आहे उहो बि मुक़ररु करे सघे थो इन तरह चूंडुनि ताईं। हाणे तव्हां हुनजी तयारी कयो त ॾिसो हिन में वाज़े तौर लिखियो पियो आहे सुफ़ो 11 कंहिंखे बि एतिराज़ आहे हिते हलियो अचे। हीउ आइन मौजूदु आहे आरजी तौर ते भरण जो अख़्तियार मर्कज़ी कारोबारी कमेटी खे सिंध काउंसिल चाहे त इहो करे सघे थी। ॿी ॻाल्हि इहा आहे त आइन मूजिबि चूंड कमेटी जेका आहे हुनजा चेयरमैन सेक्रेटरी ऐं मेंबर टे जेके आहिनि रुकन उहे टई हिकिड़े शहर जा हुजणु ज़रूरी आहे। हाणे तव्हांजे इहो आइन लाॻापियल कमकार लाइ छो त उहो लाज़मी हर ॿिए शहर जा हूंदा सुभाणे मसइला थींदा। माज़ीअ में हिनखे अमल न थियो आहे। तव्हां जॾहिं आइन ते अमल करण जो ऐलान था कयो त पोइ तव्हांखे जेकॾहिं हैदराबाद में चूंड कराइणी आहे त मेंबर जेके हूंदा चूंड कमेटी जा 3 ॼणा उहे हैदराबाद सां तालुक रखंदड़ हुजनि। तव्हांखे हैदराबाद जी शाखो न खणणा पवंदा सेक्रेटरी जनरल साहब चयो त इहो आइन में कहिड़े हंध ते लिखियलु आहे त तव्हां सुफ़ो 23 ते अचो आइन जो सुफ़ो 23 हीउ असांजे दौर जो छपियल आहे मुश्ताक फुले दौर जो छपियल आहे। सुफ़ो 23 ते वाज़े तौर लिखियो पियो आहे 5 नंबर मर्कज़ी चूंडुनि लाइ कमेटीअ जो सरबराह ऐं मेंबर साॻे शहर जा हूंदा। उहा ॿी ॻाल्हि आहे त माज़ीअ में को ढोल टंडे अलायार जो को मेंबर कराचीअ जो
चलो मिसाल हैदराबाद अहमद सोलह ऐलान करो ऐलान कयो बस मेंबर ज़हन में रखी नाला ऐलान अप्रैल कंटिन्यू कयो अगर उनका दोस्त करो मुकराम करो उनके गैर काम करो माता जो दुश्मन आया काम का बहुत करो आज चला लोग सीनियर के नाले आराम को भुजन कर लिखो जाओ अगर जेल में ऐसा कोई का देश में होता है ऐसा पहले कदर मारी से मिला बिल्कुल सुलेमान साहब नसीर मिर्जा साहब हाँ अञा उलमा लड़े अचे थी मता ये समझे मोआ सारा दीवान में बेटा सुजान साथियों अग्नि संगत दोस्तों तव्हां के तमाम घणी वाधायूं हुजनि जो अक्षय हिदायत का जरूरी फैसलो कयो आहे संगत हिक आहे ऐं हिक ई रहंदी ऐं उहा आहे रिकॉग्नाइज सेक्रेटरी अमन सोलंकी जी जेकी अक्षय हिदायत सां अॼु तकलीफ़ कयो आहे ॿीहर बि असां वधायो आहे अॻु में बि चूंडियो आहे ऐं अॼु बि चूंडियो आहे ऐं हीउ ऐलान जेके तमामु सुप्रीम पार्टी आहे पर हिते असां गॾियल राय सां फैसला कयूं था ऐं तव्हां ॾिठो मुंहिंजी राय अलॻि थी सघे थी कंहिं दोस्त जी राय अलॻि थी सघे थी मंज़ूर हूंदी आहे पंहिंजी राय अलॻि थींदी ऐं हुनखे हक़ हुयो ऐं हुन इहो ई कयो त असां चूंड कमेटी ठाहियूं ऐं तव्हां में हिकु माण्हू जी राय कॾहिं कॾहिं वधण रखे थी पई त उहा ॻाल्हि असां सभिनी जी भलाई बि आहे छाकाणि त थी सघे थो को असांजो दोस्त तव्हांजे घर में हुजे हुनजी ख्वाहिश हुजे जान सेक्रेटरी थियण जी उहो त मौजूदु कोन्हे त पोइ आईनी हक़ खां महरूम रहिजी वेंदो ऐं इलेक्शन कमीशन ठही आहे जो मक़सदु इहो आहे त सभिनी दोस्तनि खे जमूरी तरह इहो हक़ ॾिनो वञे त उहे इलेक्शन में बीह सघनि मर्कज़ी इलेक्शन में हिसो वठी सघनि छाकाणि त हिते जेकी बोर्ड मौजूदु आहे त हथ मथे ज़रूरु कराए करे सघूं था हिन ऐलान खे इहो हक़ बि आहे पर उनजे बावजूदि जेका असां इलेक्शन था करायूं इहा असांजे हक़ में फेयर आहे ऐं अमन सोलंकी बि सपोर्ट कंदी ऐं मां सिविल सोसाइटी हुजे सिंधी समाज हुजे या बि इदारा हुजनि उन सभिनी खे अपील कंदुसि त सिंधी डिवीज़न हिकिड़ी आहे उहा हिते रहंदी उहा आहे हुनजो आईनी सेक्रेटरी अमन सोलंकी अॻिली संगत जेका रिकवर करंदी ऐं उनखे तस्लीम जेको करे ॾींदो उहो अमन सोलंकी जी शाख जेको ॿियो ग्रुप ठहनि था पिया उनजी का अहमियत ऐं हिफ़ाज़त कान्हे का तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी तव्हांजो ॾिसो हुजे तमामु बहितर अंदाज़ में प्रोग्राम तव्हां हलायो ऐं हाणे असां जेको इजलास तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी सामीन हिन सां गॾु ई प्रोग्राम सिंध काउंसिल जो जेको इजलास हो सो पंहिंजी पुॼाणी खे पहुतो आहे जाफ़र मेमण खे हैदराबाद मां इजाज़त ॾींदा ऐं ॿुधंदा रहंदा रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन